मोला कहे गा। हाँ, हाँ, हाँ। अरे मैं हा तुही डहा प्रसाद झोंके बर गे रहेंव। अच्छा, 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 हाँ। अउ कस गा, अरे हाँ। हमर घर नाती मन ला देखेस का? अच्छा, उही भोजन भंडारा डहर रहिस तइसे लगथे। वाह, ओ मन कढ़ी के चक्कर में फेर चल देते तइसे लगथे। हाँ, ले, ले देखबे त बताबे। हाँ, हाँ, तो। ठीक है। अरे कहाँ रे नाती टूरा? ओ हुड़ू हुड़ू बाबा। अरे खुशी रह, खुशी रह, खुशी रह। काबर सीटी पारथस तें हा रे? शंख बजात रहेंव बाबा। शंख बजात रहे? हाँ। तब पूजा होही ततिक जान बात भाई। वो बाद में बने लगथे बाबा। हाँ। अउ का जी? काय बाबा? अरे तोर दाई ल देखेस का जी? हाँ, देखेंव बाबा। देखे हस? एकदम मस्त हे। अरे ओसन देखे वाले नइ कहां जी। तब बाबा? अरे कोनो डहन आत जात देखेस का कथों गा? वो घर डहन गिस बाबा। घर डहन गिस हे? हाँ। तोला बता देबे तो बाबा हा मंदिर कोती ले खेत चल दिस हे कहिके। सुन ना बाबा। हाँ। बता देहूँ बाबा। हाँ जी। लेकिन मोर बात मानबे ता। बात मानहूँ ता। हाँ। हव उमर में तें मोला का बात मनवाबे जी? ए, सुनत हस बाबा? हाँ? पहले तोला बड़ पुराना पुराना गीत गाए कथे गा। अरे हव रे भाई। त ले ना बाबा, एक ठन सुना दे तो गा। कइसे गाना ला जी? हाँ बाबा। अरे गाना सुनाए बर तो सुनाहूँ। हाँ। फेर मोर संग ले देबे तइसे। अरे जरूर दूहूँ बाबा। ले सुन बेटा। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, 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 बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे, अरे, बिरना, बिरना, बिरना। अजी माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अजी माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा। एक दिन अवसर से आही जे कुम्हरा। ओ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा, मैं हर जहाँ तोला। अजी सूत कहे मोला, धीरे धीरे अटबे जी कोष्टा। अजी सूत कहे मोला, धीरे धीरे अटबे जी कोष्टा। एक दिन अवसर आही रे कोष्टा। एक दिन अवसर से आही रे कोष्टा। एक दिन अवसर आही रे कोष्टा, एक दिन अवसर आही रे कोष्टा, तब कल कहूँ तोला। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे नाती टूरा, अरे तोर दाई ल भेजबे जी रहन जी। हाँ, देखे बाबा, बाबा। जल्दी भेजबे ना। मोर बा, आही वाले दवाई ना लेबे। ले जा, होगे आगे। ले जा। सियानिन, अरे ये सियानिन। अरे काय वो? अरे सुनत हस सियानिन? काय? अरे तेहा कहाँ गे रहे वो? कहाँ गे रहे कहिथस सियान? हाँ। रात दिन उहाँ उहाँ न पानी पिए के मारे नरी करा बइठे असन लगत हे वो। हाँ। अई मितानिन दीदी का गोली बर गे रहे वो। गोली बर गे रहे वो? अई तब? त तेहा गोली बर गे रहे, त हमर घर कइसे एकदम सुना सुना लगथे डोकरी? अई, कइसे सुन्ना नइ लगही सियान? हाँ। कन्हैया कहत रहिसे, हाँ। गाँव डहन कहीं काम धाम नइ चलत हे माँ। तेकर ले मैं काम पता करके आत हँव कहिके, हमर घर कन्हैया बेटा काम खोजे बर गे हवे वो। अरे वाह, हमर कन्हैया बेटा काम खोजे बर गे हवे। अरे हाँ। ये तो अच्छा बात हे सियानिन। फेर सुनत हस सियानिन? काय? अरे मोला हमर बहू घलो नइ हे तइसे लगथे। अरे हमर पूजा बहू कहाँ गे वो? अई, तैं पूजा बहू ला पूछत हस सियान। हाँ, सियान। पूजा कहत रहिसे, हाँ। मैं मंदिर ला पूजा करके आत हँव माँ, अइसे कहिके। हाँ, सियान। हमर घर पूजा बहू मंदिर पूजा करे गे वो। अरे वाह, हमर पूजा बहू मंदिर पूजा करे बर गे। अई हाँ। यहू बात अच्छा हे सियानिन। फेर सुनत हस सियानिन? काय? अरे मोला चाय पिए के मन करत हे, ते मोर बर चाय मढ़ा देते का वो। अई ले ना पूजा मंदिर ले आही। हाँ। तान चाय बनही, तान माय पीला सकलाबो, पी लेबो डोकरा। अइसे? हाँ। त ले बहू काट लेते, आगी भर के रखे रह। चल। हाँ। चलो संगवारी हो, माँ ला कहि के निकलेंव कि काम के तलाश में जात हँव करके, लेकिन काम तो नइ मिलिस। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी ल बताहूँ मैं कि काम नइ मिलिस करके, ओखर बाद ओमन का कही, देखे जाही, पहले घर तरफ चलना। माँ हवस वो? अई, लगथे कन्हैया आगेस बेटा। आगेंव माँ। कस कन्हैया? हाँ, माँ। तैं काम के तलाश में निकले रहे बेटा। हाँ, माँ। काम मिलिस हे तो नइ मिलिस हे गा? अब का बतावँव माँ, देख न सुबेरे शाम होगे लेकिन काम तो नइ मिलिस। अई, नइ मिलिस हे बेटा। नइ मिलिस माँ, लेकिन एक बात बतावँव माँ। का बात हे गा? मोर साथ मोर संगवारी मन पढ़त रहिस ना, ओमन ह मिले रहिस हे, ओमन ह कहत रहिस कि अभी भिलाई स्टील प्लांट में नया वैकेंसी खुले करके, तो वही काम में जाथन करके, तो सोचत रहेंव माँ, मोला गरीब होए के बाद भी अतना पढ़ाए लिखाए हो तुमन, तो महूँ मोर संगवारी मन साथ वही भिलाई स्टील प्लांट काम में जातेंव कहत रहेंव माँ। अई, गाँव डहन तो कहीं कमाए धमाए बर नइ सीखे हस बेटा, शहर नगर में कइसे ढंग के कमाबे अउ कइसे ढंग के रबे कथों गा? ओहो माँ, तहूँ भारी चिंता करथस माँ। कइसे चिंता नइ करहूँ बेटा, हाड़ी कस सीथा एके झन तास कन्हैया। बात तो सही हे माँ, लेकिन बात अइसे भी हे माँ कि जब तक गाँव से घर से बाहर नइ जाहूँ ना माँ, तब तक बाहर के काम काज ला, कारोबार ला कइसे सीखहूँ, कइसे जानहूँ माँ? तो सही बात हे बेटा। हाँ माँ। मोला पूछत हस कन्हैया। हाँ माँ। मोला पूछत हस तइसे तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ल तेही पूछ के बता ना माँ, का कही ते। सुनत हस सियान? हाँ सियान। अई हमर घर लइका अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे वो। हाँ। तोर का विचार हे डोकरा? अरे सियानिन, जइसे हमला सियान समझ के दू भाखा पूछत ना, अरे वइसे अपन एक भाखा अपन घर वाले पूछतिस तो अच्छा हो जातिस हो। त पूजा कहाँ गे हे माँ? मंदिर गे हे बेटा, अइसे तइसे लगिस हे गा। पूजा। हाँ माँ। अई आगेस बहू। इतना प्रसाद। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव बाबूजी। पाँव परत हँव जी। खुश रह पूजा। सुनत हस पूजा? हाँ माँ। अई कन्हैया अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे या। तोर का विचार हे बेटी? माँ, महूँ ओकर साथ में जातेंव माँ। कइसे गोठियाथस तेहा पूजा? मैं खुद पहली बार उहाँ काम में जात हँव। न उहाँ रहे के ठिकाना, न उहाँ खाए पिए के ठिकाना। उहाँ व्यवस्था करहूँ, ओखर बाद आगे लेगहूँ पूजा मैं तोला। नहीं जी, महूँ तोर साथ में जातेंव जी। अरे भाई, जिद नइ करे, बात ला समझे कर। अभी माँ बाबू साथ रह, बाद में त आगे लेगहूँ कहत ना, जब वहाँ व्यवस्था कर लूँ तब मैं। अई बने कहत हे बेटी। हाँ माँ। ए दे पहली बार जात हे। हाँ। काम धाम ठसा पर जाही, रहे के ठउर ठिकाना मिल जाही, तहन तहूँ लेग जाही पूजा। हाँ माँ। सुनत हस माँ? काय गा? मोर संगवारी मन आज निकलत त महूँ आजे निकलतेंव कहत रहे जाबे बेटा। हाँ माँ। पूजा। हाँ माँ। कन्हैया के बेग ला लान दे बहू। ए तो जी बेग। सुनत हस पूजा? हाँ जी। माँ बाबू ल तोर भरोसा छोड़ के जात हँव। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ। ले त ठीक हे, निकलत माँ। पाँव परत माँ, पाँव परत बाबूजी। खुश रह बेटा। पाँव परत हँव जी। खुश रह पूजा। सुनत हस? का होगे माँ? अई आजकल के बेटा मन ला देखे हँव गा, अइसने शहर नगर खाए कमाए बर जाथे बेटा, तहन ओ डहन जाके दारू मंद पिए ला सीख जाथे, अउ अपन माँ बाप ला भुला जाथे बेटा। तइसे ढंग के ते झन करबे कन्हैया। कइसे गोठियाथस तेहा माँ? मैं कइसे अपन के माँ बाबूजी ल भुला जाहूँ माँ? नइ भुलावँव माँ, पहुँचते ही फोन लगाहूँ, पहुँच गेंव करके माँ। अउ दारू त मैं पीबे नइ करहूँ माँ। मैं ठीक हे निकलत माँ, मैं अपन ख्याल रखहूँ माँ। अरे हव गा। हाँ माँ। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। सुनत हस सियान? हाँ, सियान। लइका कभू घर ले बहिरी नइ टरिस हे वो। हाँ। शहर नगर में कइसे ढंग के रही, कइसे ढंग के कमाही खाही, सोचत रहेंव डोकरा। अरे सियान, तैं हमर लइका के चिंता झन कर ओ। अरे हमर लइका बड़े समझदार हे। अरे अपन व्यवस्था वो खुदे कर लिही सियान। का ओ, सुनत हस सियान? हाँ, सियान। अइचा ना एक ठन डोली के धान ह लुए के लइक हो गे हे। हाँ। डोकरी डोकरा जाके लू देतेन त खिचरी खवा देवारी हो जातिस कथों। अरे खेत डाहन जाए बर तो जाए बर जाबो सियान। हाँ। फेर आए में हमन ला सांझ हो जाही वो। त मैं कहत रहेंव, हमर आत ले बहू ला कुछु काम वाम बता देना। अरे हमर आत ले रांध गढ़ के रखही वो। अई हाँ का ओ? हाँ, सियान। अई ये पूजा। हाँ माँ। अई आ त बेटी। का होगे माँ? अई सुनत हस पूजा? हाँ माँ। जब ले तैं मोर घर में आस बेटी, तब ले तोला बहू नहीं अपन बेटी के दर्जा ला दे हँव। हाँ माँ। आज किसान खेत डाहन धान लुए बर जात हँव, हमर आत ले रांध गढ़ के रखे रहिबे बहू। हाँ माँ। माँ, घर में अगरबत्ती नइ हे माँ। अई अगरबत्ती नइ हे? नहीं माँ। अब मैं खेत ले आहूँ, तहन अगरबत्ती ला लेके लान दुहूँ या। हाँ माँ। अरे जात हँव ना। हाँ। सुनो, सुनो ग्रामवासी हो, शासन डहान ले एक सूचना आहे कि 0 से लेके 5 साल के लइका ला आँखी ऑपरेशन में ले जाना हे हो। अउ 70 से 80 साल के डोकरी ढाकरी ला आंगनवाड़ी पल्स पोलियो पियाए बर ले जाना हे हो। अउ जे बाहर खाए कमाए बर जही, वो हमर ग्राम पंचायत में नाम दरज करवा के जही हो। अरे ये बठवा कोतवाल, काय? तोर दिमाग खराब हे का रे? कइसे? ओइसने हांका पारे ल केहेंव रे। कइसे कहे? अरे वइसे नइ केहेंव रे गधा। अरे कइसे कहे भइया? 60 साल के डोकरी, हाँ, हाँ। 80 साल के डोकरा ला, हाँ, हाँ। आँखी ऑपरेशन में अस्पताल लेगहूँ केहेंव गा। अरे। अउ 0 से 5 साल के लइका ला, हाँ। आंगनबाड़ी में पोलियो पियाए लेगे ल केहेंव। अरे, ये गड़बड़ हो गया। ता जी। ले भइया, खाना खा के आहूँ तहाँ सुधार। हाँ, ढंग से हांका पारबे भइया। हाँ, हाँ। बदनाम मत करबे। अरे, हाँ। तोर नाक, अरे। आए। मोर। हाँ, हाँ, चल, ठीक हे। हाँ। अब घर में आ त घर में कोचकालीन नइ हे, ये कते डहर निकल गे हे। अरे, ये नोनी, ए वो, तोर बड़का दाई ल देखे का? नइ देखे? त ओकरे बर घर में दिन भर रथस। स्कूल जास न कहीं अउ तमाशा लगा हस। गिजिर गिजिर करत हस। तोर एक झन बड़े दाई ल देखे नइ सकस। नइ देखे हों करत हस। ये मास्टर भइया। काय जी, काय गा? अरे, हमर घर कोटवारी ले देखे गा? तुँहर कोटवारी ले तो रोज देखथों जी। अरे, बात वइसन नइ हे यार। का जी? अरे, आज के बात हे। अच्छा, आज के बात हे। अरे, मुनियादी करके आहों ना। हाँ, हाँ। घर में कोतवाली नइ हे। हाँ, हाँ, हाँ। अरे सुन ना, हाँ। वो रामायण सुने ला रिहिस पगला। अरे वाह। अउ रामायण सुन के ना, हाँ। वो रोड किनारे में खड़े रिहिस कोतवाली ना। अरे। अउ वो डहान ले होंडा में दू झन टूरा आइस। हाँ, हाँ। अउ कोतवाली के का कर रिहिस होंडा ला। हाँ। अउ पाछू टूरा घुसिस ना। हाँ। बीच हो गे पोंडा। अरे वाह। उही में बइठ के चल दिस कोतवाल, कोतवाली लगा। अरे दास रे। अउ सुन ना कोतवाल। हाँ। वो फटफटी वाले टूरा हे ना। हाँ, हाँ। गाड़ी लगा के नइ चलाइस ना। हाँ। तहन कोतवालिन का करिस? का करिस? अरे ड्राइवर टूरा कनिहा ल टप ले धरिस। ओहो! मोर रहा के दूसरा कनिहा ल धर लिस। अरे ड्राइवर टूरा कनिहा ल टप ले धरिस। हाँ। आज कोतवाली लान दे भइया। अइसे का? आज ओकर 12 बजा के रथों। सही में? हाँ। बड़ा गुस्सा वाले हस का जी? हाँ, हाँ। ते मोर गुस्सा नइ देखे। नइ देखे हों भाई। जहाँ मोर गुस्सा बढ़ गे। हाँ। चाहे चाहे कहीं। अइसे का? हाँ। ले जा भइया। आवन दे ओला। हाँ। कोतवाली। चला रे। अई, तेकर ले हमर घर कोतवाल ह खाए हे निकली त अतिक जले नइ आहे। पर देखिस का या? नइ देखिस? पूछन दे वो, भांटो हवस का गा? काय हो, काय हो? आई हमर घर कोतवाल ला देखिस का भांटो? हाँ, तुंहर घर कोतवाल ला देखे हंव नोनी। आई कते गिस गा? सुनत हस? हाँ। हमर गाँव में ना चौक में पान ठेला हे, देखे हस? आई ओला देखे हंव भांटो। वो पान ठेला में ना, हाँ। कोतवाल एक झन टूरी ल पान खवात रहिस वो। दाई वो, हाय। देखे, आय, गिज्ज ले करत हस तोर बेटा के चाल ला, आय। बने बहू बने, मार भस ले आगे वो। अब आज एक अत्तेड़े किल पान खवात रहिसे, आते कोतवाल के बुत्तल बना ले ले वो। तेकर ले काकर घर करिया भैंस हे, तेकर आँखी नइ दिखत होही वो, आय। अतिक पन चकचक ले कोतवाली खड़े हो, तेकर ऊपर झपाय परे तेकर खटिया रे गाँव के भैंसा, आय। कइसे, कइसे बड़े दाई, भैंस कार से ढीला, मन मारे उदान डरी, ते मोरे बर ढीले हास में। कइसे करत हस? कोला भैंसा के इसका कोतवाल, पूरा करिया करिया पहिने हस, त मैं तोर बड़े दाई घर भैंसा होही कहत रेहेंव वो। आ कोतवाल। आई? अरे वर्दी तोर आँखी में नइ दिखे। आई भोरहा निकल गे कोतवाल। ये वर्दी नइ पहिरहूँ तो लुगरा पहिरहूँ। हाँ। हाँ। जादा पहिरे कोतवाल, पाँच छे ठन मारे मोर नवा च नवा मारे वो। सही वो। ते मोर लुगरा पहिरइया समझ गेस रे। आई, त ते इहाँ किहेस का कोतवाल? ते के कहाँ रहे रे? कहाँ गिरिस कथस? हाँ। ए दे कचरा फेंके ल गे रे कोतवाल। कचरा फेंके ल गे रे? हाँ वो। ढंग से तो लुगरा के अचरा नइ संभलात हे। आई। कचरा फेंके ल गे हा। ते कथस दाई, जादा पिया दे हे तइसे लगथे। हाँ। इच्छा पिया हे तभे सूत गे हे, आय। देख रे ते नंगत जमात कोतवाल ह मोला। आय। तोर देखे तो मोला अइसने नशा चढ़ जाथे। आई। बिना पिए पिए नशा चढ़ जाथे। तोला कइसे नशा नइ चढ़ही? हाँ। आय। तोर चाल वइसने हे। का मोर चाल ह वइसने हे कोतवाल? तेला बता। घर लग उघरा करके कहाँ गे हर? कहाँ गे रिहिस कथस? हाँ। के कहाँ बताओं? कचरा फेंके ल गे, कचरा फेंके ल गे। हाँ। तोर चाल ला नइ जानत हों रे। का होगे तेला बता। तोर आदत बहुत बिगड़ गे। हाय। मोर घर में होना नहीं आज। आय, त मैं कहाँ जाहूँ कोतवाल, आय? मैं का जानों कहाँ जाबे? कहाँ जाबे ते करत हस? हाँ। महूँ नइ जाँव, आय, नइ जाँव, का कर लेबे? नहीं जा। जा। कइसे? जाबे। कइसे नइ जाबे? जा तो। हाँ। अबे जाहूँ च कोतवाल, आय। जा। जा। तोला कोन ह राखही? जइसने पात तइसने मारत हे, जे करल मारत नइ बनत, तहू करल मारत कोतवाल। साला मारबो। हाँ, मैं जात कोतवाल। मार ही पानी कंकाल नहीं हे। हाँ। तोर असन मोर कतको डउका मिलही वो। तोर सही 50 हमर घुरुवा परे हे। चल नाती, चल जाबो रे, आय। चल। आय। तोला जाए के देखे झन जा। आय। तब जमात ते बनाबे का गा? तू आज तोल नइ बनाओ गा? चाट अब चाट। आई। हे नोनी, तोर बड़े दाई सही म चल दिस का हो? आय? त तोला आन दी कोन साथ दिही ता वो? रोके रहते नहीं। हाँ। अरे ये कोतवाली। अरे ये कोतवाली। ये कोतो कोतो। अरे, अरे। अरे आना रे। अरे, सेब ला लाग का बे, के लाग थे। अरे आना वो। नहीं आ। तोर बर वही लाय लागही रे। कचरा भागे तोर बड़े दाई वो। अउ बात हे। जा। आ निकल। अला केरा खाबे, आय। मक्का दा दे, तेरा दा दे, ते केरा खाए का। हाँ। कइसे? का कहत रहिसे? तमाशा लगा हस, कोतवाली ल बिगाड़त हस। कब के चक्कर चलत हे तोर अउ ओकर, कब के चक्कर चलत हे? पर मालिक के पूर्ति कर डारबे, पूर्ति कर डारबे का? जतका तोर गाय बोरा नइ खाय, वो होते होरा खाथे। तमाशा लगा हस। चला मीटिंग में। तमाशा करत हस। अच्छा चक्कर चलावत हे। कोतवाली ला बिगाड़त हे। कब कब के यार, देख ले, बइठ गे हे डहार। एकासी गोठिया। कइसे रे? का होगे तेला बता। कइसे? का कइसे हो? एक कन मारे तहन फसले भगा गे। हाँ, एक कन मारे करत हस, आय? मार दे दना दन, दे दना दन, देत हस कोतवाल, आय? अब एक कन मारे हो कहाथे, गऊ ओ माहौल मारे करत हे, ते मार डेढ़ी हाथ में जमाई देते कोतवाल। कइसे? कहीं नहीं के कोतवाल। ते ओकर जगह गे रहे? हाँ, वो। ओ मुड़वा के चाल ला जानत हस? आई का होगे मुंडुक चाल हा? वो दू दू झन ला सेटिंग करके रखे। ये नाती। हाँ। देखत हस, आई का होगे कोतवाल? हाँ। मोर काले तीन झन हो जातिस कइसे मुंडू? नंबरे लगा दे रे। ते इसने मार मार के मोर निकालत जा कोतवाल, आई? हाँ। तभे तोर मइके में तेहा लइकापन में बिहाव होए। आई? हाँ। का होगे तेला बता, दुनिया भर ला मत गोठिया कोतवाल। अउ कस रे? हाँ। कोन होंडा वाले फोन नंबर के गे रे? हाँ। देखत हस गा, मैं काकर होंडा पोंडा में बइठ के जाहूँ, आय? कइसे मुड़ी लुकात हस रे, तेहा? कइसे? बता ना अब। त ओला कथस कोतवाल, हाँ। ओ मोर भाई के मितान आय रिहिस कोतवाल। तोर भाई के मितान? हाँ। हाँ। त चल तो गुड्डू एक बारी लेग दे केहेंव। हाँ। त आंगनबाड़ी गे रेहेन भोकवा। मोला बहुत गलतफहमी होत रहिस कोतवाल। आई, भूत में मरत हस कोतवाल। वो अइसने बम दिखथस ना वो। अइसे ना। तेकर सेती मोर रहे नइ जाय वो। आई? हाँ। दिन सुनाना तो कोतवाल। कोतवाली। हाँ। अरे तोर आँखी कजरा ल काकर बर लगाथस वो? आई, एला कथस कोतवाल। एला मैं तोरेच बर लगाथंव जोड़ी। ईमान से कोतवाल। ईमान से कोतवाल। बोल दे, नइ देखों वो। आई त काला देखस ओ? तो देखो। आई, हाँ। कोतवालिन बने त इही छो। आई हाँ कोतवाल। ओला देखत देखत वहाँ चाय कप में झपा गे। आई, तन कइसे होइस कोतवाल? अरे त सियान मन भीतरी डहर रिहिस कोतवाली। हाँ। सबो ल मड़िया चाट डरे वो। आई, आरुग ललचाहत हस कोतवाल। तोर प्यार दीवाना हो गे रहे वो। सेना। हाँ, अउ सुनत हस? ते सुना न तो। ते नइ रहत तहन हमला कइसे कइसे लागथे वो? कइसे लागथे कोतवाल? हमर दिल ह धक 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 लागथे वो। आई, अउ ते ह नइ रहस नी कोतवाल। हाँ, कोतवाली। तहन मोला कइसे आय, भाय लागथे वो। अब कोतवाली। हाँ। हमर मया बाढ़ गे हे वो। आई, मोला तो मया लागथे कोतवाल। हाँ, कोतवाली। सुनत हस वो? अले सुना ना कोतवाल। मोला कइसे लागथे? हाँ। अरे तोर नैना मा का जादू हे वो, गइहा मोला बना दीना। तोर नैना मा का जादू हे वो, गइहा मोला बना दीना। तोर बनी मा का जादू हे, बदली मन बना दीना। तोर नैना मा का जादू हे वो, गइहा मोला बना दीना। तोर बनी मा का जादू हे, बदली मन बना दीना। गइहा मोला बना दियो, पगला मोला बना दियो। पगली मन बना दीना, जवानी मन बना दीना। गइहा मोला बना दियो, पगला मोला बना दियो। पगली मन बना दीना, दीवानी मन बना दीना। हाँ, तोर बोली मा का जादू हे रे, पगली मन बना दीना। मया करही तोला का जना, ये हिरदे म समाई वो, ये हिरदे म समाई। हंस मुस्काई तहन, दिल मा छुरी चलाई वो, दिल मा छुरी चलाई। आई, कइसे करथस कोतवाल? ए कोतो, कोतो। आई, का होगे वो? अरे उठा वो। अरे कोतवाली, यहू उमर में ते नचवाबे। आई, एकर मन मारे कूदत रहे बे कोतवाल, आय? तोर कथी हे? आई? नहीं त मोला कोनो शौक नहीं लगे वो। एक कन में भारी जोशिया जथस कोतवाल। अरे कोतवाली। हाँ? प्यार में आना हो। अइसे ना। हाँ। अउ सुनत हस कोतवाली? ले न सुना त कोतवाल। यहाँ नचवा कुदवा के थको डारे हो। आई हाँ वो। अरे जोर से भूख लगे हे। हाँ। अरे खाना उना होही त लावो। आई ते खाना कथस कोतवाल। हाँ। मैं तो बमार गरम। ओ मोर भाई टुरा मन आ रिहिसे। हाँ। सबो भात साग ला खा के चल दिस कोतवाल। दिस कोतवाल, त मैं चुकुल में जाओं। आई, गरम गरम कोतवाल। काला रांधबे? आई, खा के जाबे वो। काला खा के जाबे? साहब जल्दी बलावत हे। ले जल्दी आबे त कोतवाल। सुनत हस वो? हाँ? अरे वो सुकलू डोकरा ल जानथस? ओला जानथों कोतवाल। अपन टुरा कन्हैया ल भिलाई कमाए बर भेज दे। आई। ग्राम पंचायत में नाम दरस नइ करवाए हे। हाँ कोतवाल। अउ ते जानत हस? हाँ। अरे देश विदेश में बड़े बड़े वायरस फैलत हे। आई हाँ वो। डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया जैसे बीमारी होवत हे। हाँ कोतवाल। अबे अपन टुरा ल वहाँ बाहर कमाए बर भेजे हे। आई। हाँ, मैं वो चेता के आत हँव। ले जल्दी आ कोतवाल। हाँ, हाँ। अरे देख के कोतवाल। ते कहाँ के बुड्ढा? अरे का बात हे बे, एकदम दौड़े दौड़े जावत हस। देख के नहीं जा सकता है? अरे देख के चलत हँव तब तो टकराए बर भाग गे। हाँ। तोरे डहर तो जावत हँव। मोर डहर? तब? अरे त मोर से का काम पड़े गे कोतवाल? अरे तोर टुरा कन्हैया ल कहाँ भेजे हस? अरे तो भिलाई गे हे कमाए बर। भिलाई भेजे हस? हाँ। ग्राम पंचायत में नाम दर्ज करवा हस? अच्छा, ते नाम दर्ज ला कहेस कोतवाल? तब? अरे देख ना रे भाई, काम काम में भुला गे रहूं। त सुनत हस कोतवाल? हाँ। एक काम करों का? का काम? घर डाहर जाथों, खाना वाना खा के आ जाथों पंचायत। ते जल्दी काली आ। हाँ। तोर आधार कार्ड, टूरा के आधार कार्ड धर के आ। हाँ। अउ नाम दरस ला करवा। अइसे? काली सचिवालय लगही। काली सचिवालय लगत हे? हाँ। त ले मैं हा आत हों ता। अउ नाम दरस नइ करवाबे। हाँ। तो 1051 रुपया के जुर्माना लगही। हाँ। हाँ। अरे नइ लागे ना कोतवाल। ते जल्दी नाम दरस करवाबे। हाँ, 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 ले हाँ। ठीक हे। ते जल्दी आबे काली। हाँ कोतवाल। सियानिन, अरे ये सियानिन। अरे का होगे वो? अरे सुनत हस सियानिन? का ए? कोतवाल ह मोला रद्दा म संघरे रिहिस वो। कोतवाल ह कहत रिहिस हे, नाम दरस कराए बर पंचायत कोती आ जाबे कहत रिहिस वो। त मैं ह तोला पूछथों, हाँ। कब के लइका कमाए बर गे हे, ते आज ले पंचायत में नाम दरस करवा के नइ आए डोकरा? अरे देख ना सियानिन, काम काम में भुला गे रहूं। फेर सुनत हस सियानिन? आई? अरे मोर बर खाना निकाल देते का वो, खातेंव तहाँ चल देतेंव पंचायत कोती। आई? आते भार खाई खाना कहि कथस ओ। हाँ से। आई चूल्हा ल देख, अमा गे हे सियान। हाँ। गंजी ल देखथों, गंजी पानी नइ हे। थरिया ल देखथों, थरिया म बासी ह नइ हे वो। अउ ते खाना पीना मांगथस, मैं तोला का खाना पीना ल देहूं कथों। देखथों त चूल्हा म आगी नहीं। आई हाँ वो। गंजी ला देखथों त गंजी म पानी नहीं। हाँ। अउ हड़िया ला देखथों त बासी नहीं हे कथस। आई हाँ। त एदे पास में बोरिंग हवे वो, लान अउ लान के मोर बर खाना मढ़ा दे। आई, बोरिंग कहिके कहाथस, हाँ। बहू के रहत ले कहीं मिहा पानी भरे जाहूँ बोरिंग में वो। अरे त तेहा त नहीं जात में, तेकर तीर में त हवे, जा लान अउ लान के मढ़ा दे। आई, तीर में हवे कहिके कहाथस। हाँ। आई, बहू के रहत ले मैं जाँव नहीं पानी वानी भरे ल वो। आई, देखा तो बहिनी हो, दुनिया बेटा के बिहाव ला करथे, एक दिन बहू आही त सुख मिलही, अइसे कहिके वइसने ढंग के महूँ अपन बेटा के बिहाव करेंव दई, मोरो बहू आही त महूँ ला सुख मिलही, अइसे कहिके। बहू काल कहाँ सुख मिलत हे, जब ले मोर बहू आय तब ले मोला दुखे दुख, दुखे दुख, दुखे दुख। मैं दुख के मारे मरत हों डोकरा, अउ ते भूख के मारे मरत हस। अरे, त तोला ती का दुख पर गे वो, जो गोहार पर के पूरा पारा हाँ, कहीं कहाथस वो। बताबे मोला भी। काला बता। एक कर मार के। तोर घर महल बरोबर दिखथे सियान। हाँ, सियान। ए महल में डेहरी में दिया जला हे, त तोर घर कोई काम के नो हे। तोर धन दौलत ला कोई नहीं पूछे। तोर नाती नतनीन के झन कहिके मोला पूछथे, त मोर आत्मा मोला कइसे लगत होही तेला मैं जानहूँ। आय? सही बात ल तो कहत हस, फेर सुनत हस सियान, तैं अभी ले चिंता झन कर वो, तैं तो जानत हस ना। अरे हमर पूजा बहू माता रानी के बहुत बड़े भक्तन हे वो। अरे देखबे माता रानी ना, अरे हमर बहू के कोख ला सुन्ना नहीं रखे वो। अरे एक दिन देखबे हमरो बहू के कोख म फूल ह खिलही वो। ला खिलही कहिके कहाथस, हाँ। आहे तब के मंदिर में जाके भगवान कर घंटी ल बजाथे, त भगवान तोला नहीं, कहाँ मर जाबो ते दिन में चिन्ही का डोकरा। अरे सियानी, अरे का ते मरे हरे के बात करत हस? इहाँ आदमी तोर भूख में मरत हे, ओकर चिंता नहीं हे तोला? कइसे नहीं गोठियाहूँ? ओकरे जोड़ के तो बहू बेटी आहे। तेकर कइसे दू दू तीन तीन झन लोग लइका हवे वो। ओमन अपन नाती नतनीन ला कोई चांवरा, कोई परसी म खेलाथे। ते हमरो आत्मा लगथे डोकरा, हमरो नाती नतनीन रतिस दई। कोई चांवरा, कोई परसी, कोई खोर गली म हमू गिंजारतेन वो। हैं? देख सियानी, अरे ये सब ला मैं तो अभी नहीं जानों। अरे मोला भूख लगत वो, अरे ते मोर बर खाना निकाल दे। ते मोर कर खाना वाना झन खा, ये तिरपन तोर बहू ल चमका के रखते। मार मंदिर ले तुरंत आतिस अउ तोला मार तत्ते तात खवातिस डोकरा। ओला ते कहिके रहे, जल्दी से आ जाबे बेटी, रांध गढ़ के रखे रहिबे कहिके। काकर घर बहू बेटी जात होही, इसने रहत होही, ओला घर दुआर के एक ठन चिंता फिकर नहीं हे। मतलब ते दुनिया भर के बात करबे, फेर खाना नहीं रांधस मोर बर? हाँ, मैं रांधों। अरे नहीं रांधस। मोला निकालत हस डोकरा। हाँ, का मोर आरती उतारथस? तोर बहू मंदिर ले ही, ओकरे आरती उतारबे वो। त कोन से तोला पहाड़ तोड़े बर बोलत हों? अरे खाना मढ़ाए बर तो बोलत हों का? अरे खाना खाते चल दे, बजाओ कर दे। मोला झन का, ओते पातर बहू चमका के रख दे। अरे बहू का नहीं तो तब तो तोला बोलत का। ते बहू से मोला मारे डोकरा। आरती उतारो। ए बहू ले घर में तान दे, चाहे वो घर में रहा, चाहे मैं घर में रहा। वाह। हंस के सवारी दाई हो, बिना तेरी दाई हो, हंस के सवारी दाई हो, बिना तेरी दाई हो। कल्याणी महामाई मोर शरण माई हो, कल्याणी महामाई मोर शरण माई हो। हे ज्ञान के देवैया दाई हो, बिना के बजैया दाई हो, ज्ञान के देवैया दाई हो, बिना के बजैया दाई हो। मैं आया तोरे दुआरी, चरण कमल के माँ बना ले। के सवारी दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ, हंस के सवारी दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ। कल्याणी महामाई मोर सरद माई ओ, कल्याणी महामाई मोर सरद माई ओ। हे जानकी देवैया दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ, जानकी देवैया दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ। जानकी देवैया दाई ओ, वीणा के बजैया दाई ओ। महूँ पूजा ले गे रेहेंव। अब महूँ घर जाए बर लेट होवत हे। मोर माँ ह जल्दी आबे केहे रिहिसे। जल्दी आबे बेटी, घर में खाना बनाबे कहिके, ओकर ले घर चलथंव। माँ, ए माँ। लगथे हमर घर पुजारिन आगे तइसे। अई काय हो, काय? इतना पैसा। तो पैसा, अरे, काय अभी आके बेरा रे? तोला घर दुआर का चिंता फिकर नहीं लड़ंगे तो। आने दिन मोला मया दुलारे, आज तोला का होगे, माँ तोला हो का गे, काबर मोला दूर हे, माँ तोला का होगे, काबर मोला दूर हे। देखत हो दाई हो, जब मैं मंदिर ले आंव, त मोर माँ ह आगू आगू ले, "दे बेटी, दे बेटी, प्रसाद ला," कहिके मांगत रहिस। आज अइसन मोर से का गलती होगे भगवान, जेमा मोर माँ ह मोर प्रसाद के थाली ला फेंकत हे। माँ, ए माँ। अई काय हो, काय? का होगे माँ? मोला का होही रे कमचोरही? तोला होगे लड़ंगी। तोर लोग लइका रतिस, लंका म रते, मोर नान नान लोग लइका ह लांघन भूखन मर जाही कहिके दौड़त आते अउ ठोम्हा अकन रांध के खवाते। तोला सास ससुर के चिंता फिकर नहीं हे, अब मोला का होगे? उठ जा बहू, उठ जा बहू, उठ जा। अरे कस सियानिन, अरे पागल हो गेस का? हाँ, मैं पागल हो गेंव डोकरा। तैं बने हवस ना? अरे, अरे कोन हमर घर के बहू पर हाथ उठाथे? कोन ह कथस? मैं उठाथंव वो, मैं उठाथंव। अरे, अरे का गलती करे बहू? अरे जेकर ऊपर तैं हाथ उठावत हस। हाँ, तोला ओकर गलती नहीं दिखे। हाँ? मोर गलती चक चक ले नटेर के देख डोकरा। अरे का गलती करे बताबे कि बस बड़ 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 कैसी कस करत रहिबे वो? का गलती कहत हस? मोर कन्हैया बेटा कमा के 10,000 पैसा भेजे रिहिसे। हाँ? एकर मुर्दा निकालत हे, हाँ? पैसा चोरा हे। अभी घर में सकल देखा ला हे वो। हैं? अरे सियानिन, अरे तोला कुछु गलतफहमी होत हे वो। अरे हमर पूजा बहू अइसे गलत काम नहीं कर सके। अरे अइसे गलत काम नहीं कर सके वो। गलत काम कर नहीं सके, नहीं चोरा सके कहत हस। ये नहीं चोरा होही ते, तैं चोरा होबे डोकरा। हाँ, सियानिन वाह। अरे, अरे काकर ऊपर इल्जाम लगात हस तेला भी तो देख। अरे मैं तोर आदमी, मैं तोर घर वाला हूँ। जानत हँव, तैं मोर आदमी हरस, मोर घर वाले हरस, फेर तोरो का भरोसा डोकरा। अरे, अरे, तैं अपन आदमी पर भरोसा नहीं करबे। अरे, तैं काकर ऊपर भरोसा करबे तैं, हाँ वो? मैं अपन आप ऊपर भरोसा करथों, मैं काकरो ऊपर भरोसा नहीं करंव। अरे, अरे, तैं तो जानत हस ना। अरे, ये घरे के लइका हे, अरे, रख ले भी होही तो का फिकर वो? तो का के टेंशन हे तोला भी? हाँ, का टेंशन हे करत हस? तैं काला जानबे, तैं ओकर साथ देबे, धुन मोर साथ देबे, तेला भी। वाह, सियानिन, वाह। आज तैं मोला कोन से फांदा मा फांदत हस, सियानिन? अरे सियानिन, अरे मैं तो तोर संग सात भांवर ला केहे रहेंव वो। अरे मोला तो तोर संग जीना, तोर संग मरना हे ना सियानिन। फेर सियानिन, तैं तो जानत हस ना, जब पूजा बहू के दाई ददा मन स्वर्गवास होइस हे, येला बहू नहीं, अरे बेटी बरोबर अपन घर में लाने हन। अरे अइसने मारबे पीटबे, ये कोन ला जाके मुंह देखाही वो? अरे कोन ला कोन ला जाके मुंह देखाही करत हस? महूँ बेटी बरोबर समझत रहेंव। अब मैं बेटी बेटी वाले समझ में न हों डोकरा। हैं? अरे सियानिन, ये हमर घर के इज्जत आय वो, ये हमर घर के मर्यादा आय। अरे घर के मर्यादा ला कोनो लात मारथे का? अरे घर के मर्यादा ला तो घर में ढाक के रखे जाथे ना। अरे सियानिन, ये लक्ष्मी आय वो, लक्ष्मी आय। अरे हमर घर के लक्ष्मी आय। तोर घर के लक्ष्मी होही। घर के इज्जत, घर के मर्यादा, तैं खड़े खड़े मोला भाषण झन दे डोकरा, तोर भाषण ला भीतरी डाल। लड़ांगी, पैसा। पैसा रे, तोर मुंह म आगी लगे रे, कमाए बर जी आना पत्थर कमचोरी। हाँ? का कर? बदनाम होगे दाई हो। ओ खटिया रेंगत हे। चल छोरा। बदनाम हो। चल छोरा बेटा, कोन हा चोरही रे? आय। बदनाम होगे दाई। लड़के तोर मुंह म आगी लग जा। ओ खटिया रेंगत हे। ये कहाँ के चोरी? पैसा नहीं चोरा। मैं कोनो पैसा नहीं चोरिया। चल मोर घर ले निकल रे। नहीं ना। चल जा। मोला घर ले झन निकाल ना। मैं कहाँ जाहूँ माँ? तोला घर में रख के मैं का करूँ रे? पाल के न बच्चा। अच्छा। Bye bye. ए, पिक्चर दुनिया है। अरे बे, खाबे। नहीं माँ। मांस ला खाबे। संगी छोड़ो, साथी छोड़ो, अउ छोड़ो घर दुवारी। मोर मया के बइरी होगे, काबर ते संगवारी हो, काबर ते संगवारी। तैं मोर कइसन परीक्षा लेवत हस माँ। मोर सेवा मोर भक्ति के ये फल लेवत हस माँ। माँ, मैं तो एक ही ठन आशा लेके तोर दुवारी म आत रहेंव माँ, कि मोर कोख में एक ठन फूल दे देतेस कहिके माँ। वो तोर से नहीं हो सकिस माँ। कान लगा के सुन ले माँ, जब तक तैं मोर कोख में एक ठन फूल नहीं देबे, तब तक तोर दुवारी में पाँव तक नहीं रखंव। कहाँ हे जी? अगर ये दिन तैं मोला नहीं देतिस, आज अइसन नहीं देखे बर नहीं मिलतिस। तोर बिना भी तोर मया बर मोला कतेक रुआ दिस। तोर मया के मोला भीख दे देना जी। राजा तोर मया मा कतका मोला रोवे। राजा तोर मया मा कतका मोला रोवे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। कतका मोला रोवाबे बैरी, नैना घलो सुखागे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखागे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। सुरता आथे मया के दिन हा, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन हा, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन हा, संग संग जेन बिताए गा। सुरता आथे मया के दिन हा, संग संग जेन बिताए गा। मया के आशा मन म जगा के, कइसे मोला भुला। मया के आशा मन म जगा के, कइसे मोला भुला। कतका मोला रोवाबे बैरी, नैना घलो सुखागे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखागे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। तोर बिना हे जिनगी जहर, दिन भर नइ पहाए गा। तोर बिना हे जिनगी जहर, दिन भर नइ पहाए गा। तोर बिना हे जिनगी जहर, दिन भर नइ पहाए गा। तोर बिना हे जिनगी जहर, दिन भर नइ पहाए गा। झन तरसा अब आ जा रे बैरी, मया ह तोला बुलाए। झन तरसा अब आ जा रे बैरी, मया ह तोला बुलाए। कतका मोला रोवाबे बैरी, नैना घलो सुखागे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखागे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। राजा तोरे मया मया, कतका मोला रोवाबे। राजा तोर मया मया, कतका मोला। हे भगवान, मैं जानती जाऊँ का, ये दुनिया में तो मोर कोनो नइ हे भगवान। मोर माँ, मोर बाबू दिया मोला नान्हे पन में छोड़ के चल दिस। अउ मोर सासू माँ मोला 10,000 के चोरी के इल्जाम में मोला घर ले निकाल दिस। गलती का करूँ भगवान? मैं कल अइसे कर दूँ, कोनो डहर जाके फांसी लगा के। अरे तैं काकर घर के बहू बेटी हस, जेमा तैं अतक रात के फांसी लगाए बर जात हस? अरे तैं कहाँ मरबे, हमर गांव ला बदनाम करके रख देबे। घर के बहू हस तेन ला बता। मैं दुखियारी पति बिन नारी हो, मैं दुखियारी पति बिन नारी, दुख लागे भारी हो, सास देथे गारी हो, मैं दुखियारी पति बिन नारी। अरे, अइसने रोवत रहिबे, त कुछु कहीं बताबे? काकर घर बहू हस तेन ला बता दे। मैं पूजा। पूजा बेटी, पूजा, उठ बेटी, उठ जा पूजा। अरे पूजा बेटी, तैं ये का करे बर जात हस पूजा? जानथस तैं का कदम उठाय हस? अरे मानव के तन एक बार मिलथे बेटी, एक बार। अरे लाख चौरासी योनि भटक के ये मानव के तन ल पाए हन, अउ तैं मानव के तन ल व्यर्थ गंवाए बर जात हस। जानथस बेटी, अरे देवता मन तरसत हे ये मानव के जनम पाए बर, अउ तैं अइसे जनम पाके व्यर्थ ये जीवन ल गंवाए बर जात हस। अरे अइसे तोला का दुख होगे, का तकलीफ होगे, जेमे तैं अइसे कदम उठात हस पूजा? तइसे मत हो बबा। मोर सासू माँ ह मोला 10,000 के चूरी गिंजा में मोला घर ले निकाल दिस हे बबा। पूजा! वाह, पूजा, वाह। अरे जेन मैं सोचे नहीं रहेंव, वइसे काम कर डरे। अरे मैं तो तोला अच्छा बहू समझत रहेंव। अरे मैं अइसे सोचे नहीं रहेंव कि तैं अइसे गलत काम करबे। वाह पूजा वाह। अरे तैं घर ले 10-10 हजार रुपया के चोरी करबे, त तोला घर ले नहीं निकालही तो आरती करही का? अच्छा नहीं करे पूजा बेटी, तैं अच्छा नहीं करे। मैं किरिया खा के कहत हँव बबा कि मैं कोनो पैसा ला चोरी नहीं करे हँव बबा। का तैं सही बोलत हस पूजा? हाँ बबा। ये मोरो मन गवाही नहीं दे बेटी कि तैं चोरी करे होबे। अरे जब ले तैं हमर गांव म ससुराल आए हस, तब ले जानत हँव कि तैं कइसे हस। ये मोर मन गवाही नहीं दे बेटी। अरे तोला कोन नहीं जाने, हमर गांव के दाई दीदी भैया मन सब जानथे कि हमर पूजा बहू कइसे हे। वाह बेटी वाह, उठ पूजा उठ। वाह रे लइका वाह, कोन जनी कोन जनम म का कर्म करे होबे, जेन सजा ल तैं अभी भोगत हस पूजा, अभी भोगत हस। सुनत हस बेटी? हाँ बबा। अरे, तैं तो माता रानी के सेवा करे हस ना? हाँ बबा। माता रानी के सेवा व्यर्थ नहीं जाय बेटी, व्यर्थ नहीं जाय। माता रानी के दरबार में देर हे, अंधेर नहीं हे पूजा। फेर सवाल एक रह गे बेटी, तोर सासू माँ तोला घर ले निकाले हे ना? हाँ बबा। 10-10 हजार रुपया के चोरी इंजाम लगा हे ना बेटी? हाँ बबा। महूँ कसम खा के कहत हँव पूजा कि एक दिन तोला नियाव देवा के रहूँ बेटी। आन दे कन्हैया ला कमा के इही चौरस्ता में मीटिंग रखवाहूँ अउ तोर बिखरे घर ले एक दिन बना के रहूँ बेटी। कसम हे ये वर्दी के, मैं तो कसम ये वर्दी के उही दिन खाए हँव बेटी, जेन दिन मैं ये शरीर म वर्दी ले धारण करे हँव। जेकर सेती तो कहिथे पूजा बेटी, कोर्ट मतलब अदालत, वार मतलब सैनिक, इही ला कहिथे पूजा बेटी कोटवार। फेर सुनत हस पूजा बेटी? हाँ बबा। अरे तैं कहाँ जाबे, कहाँ आबे? न तोर माँ हे, न बाप हे। अरे काकर तीर ये अपन सकल ल लेके जाबे पूजा? अरे काकर तीर ये देह ल ओधाबे? सुनत हस बेटी? तैं मोर बात ल मान जा पूजा, तैं मोर संग मोर घर चल बेटी। मैं तोला बेटी बरोबर अपन घर म रखहूँ पूजा। मोरो नानचुन कुटिया हवय, जेकर परछी हवय, उही म रहिबे बेटी। अउ कोनो दाई दीदी सन में बनी भूते में जाके अपन पेट नहीं कोतवाल बबा, मैं तोर ऊपर कोनो प्रकार के बोझा बनना नहीं चाहूँ बबा। वाह पूजा बेटी वाह, का तोला मोर ऊपर भरोसा नहीं, मोर ऊपर विश्वास नहीं हे बेटी? अरे महूँ गांव के सियान होथों बेटी, गांव के कोटवार होथों, मोरो कर्तव्य बनथे कि मोर गांव के कोई बहू ऊपर अइसे गलत जुर्म होथे, ओला न्याय देवाय के मोर काम हे, मोर हक हे बेटी। मैं कहत हँव पूजा बेटी, आज के बाद तोला कोई उंगली उठा के तो देखे, ओकर चैन नहीं होही। तैं हठ मत कर पूजा, तैं मोर बात ल मान बेटी। अरे तैं कहाँ जाबे, कहाँ आबे? चल तैं मोर संग म मोर घर म रहिबे बेटी। चल। हाँ, माँ। तैं इही कर रह बेटी, मैं तोर कोटवारिन दाई ले बलावत हंव। अरे हवस वो, अरे ए कोतवालिन, अरे ए मोर बुलडोजर, अरे आ ना रे मोर 10 चक्किया ट्रक। आई, तेकर ले हमर घर कोतवाल ह दिन भर बरोर बरोर चिल्लाथे। मंजन घसे ल जाबो या, जा मंजन लेके लाबे दुकान ले, तहान ननंद भौजी घसे ल जाबो। एकेच कन सिखाहूं तोला वो, एकेच कन घसबे। कैसे? का होगे कोतवाल? खेरपा ल उघरा करके कहाँ निकले हस? आई, ए गुड्डी ल केहेंव, चल गुड्डी पानी जाबो कहिके, गे रहेंव कोतवाल। अच्छा। बताओ। पानी बर गे रहे। हाँ कोतवाल। ते सही बोलत हस? सही कहत हों, गुड्डी ल पूछ रहे हो। पूछों गुड्डी ल? हाँ। चल आ ए डहार। ए नोनी, ये तोर भौजी कहाँ भेजत रहिस वो? का लाय बर भेजत रहिस हे? मंजन। आई, आई, कैसे? गारी खवात हस मुंडी, आई। तोरे सही रे दोबली, तोरे कहाँ के? आई। मोला झूठ बनात हस। झूठ नहीं बोलत कोतवाल। हाँ। संग दे बर कहे रहेंव वो। हाँ। आज संग दे बर जही। हाँ। तहन काली डूड़ी अंगरी म धरे बर सीखही। आई। संग दे बर। नान नान ला सिखोत हस। नहीं सिखाओं कोतवाल। एक तो तोर चाल खइतता हे। आई। तोर सन में का मोर चाल खइतता हे? आई। तोर चाल नहीं बतास कोतवाल। आई। अरे। मार हांका परे जात हों कहिके लाइन मारे जाथे बहिनी। आई। अरे। आई। मोला बदनाम कर देबे। हाँ? नहीं करों कोतवाल। नहीं करों कोतवाल करत हस। चल घर डहर। ले चल। हे कोतवाली। का होगे? सुनत हस? हाँ। अरे एक झन गरीबिन बिचारी आहे वो। हाँ कोतवाल। अरे कब के खाना खा हे, कब के नहीं खा हे। आई हाँ वो। वो बपरी ला एक गिलास पानी दे दे वो। घर में कत्ते डे किला रे, कत्ते डे किला। अउ पानी दे दे कोतवाली कहि कहाथे। नहीं जा रे कोतवाल, तोर चाल ला जान डरे बहिनी, तभे बाथरूम में का खुसुर मुसुर, खुसुर मुसुर करके कहाथे हो। बाथरूम में ही ते किसन फुसुर फुसुर गोठियाथे हो। देखे बड़े दाई तोर बहू ल देखे वो, बने हे रे, बने हे, मांग लेके हे, मांग डरे ओकर चाल ला देखा था। अउ तोला का हे, अउ कोती देखे नहीं आवत हे। कैसे कोतवाल? नी जारी कहाथों बे। वाह। गाँव गाँव ते बैठक करथस कोतवाल। हाँ। आ तो मैं बैठक करहूँ। हाँ। ते गाँव के सियान अस। गाँव के सियान अस करत हस। आय। बहुत पानी वाला बेटी हो कोतवाल। छाती ठोक के कहाथों। हाँ। तो कोंडे की तो खिच्चत नहीं निकालहूँ। मोरो नाम सावित्री नहीं हो। अरे, ते कोन ला निकालबे रे? कोन ला निकालबे करत हस? हाँ? तेरे तो खटिया हाँ। अब कैसे लागी? कैसे लगिस करत हस? हाँ। सेंका असन तो लगिस कोतवाल। हाँ। अब तोर बर झंडू बाम लुहूं रे। आई, हाँ। नहीं लगा ले। तमाशा लगाए हस। अरे वो बिचारी ल काबर निकालत हस? त कोन हरे तेला बता कोतवाल, आय? घर में कोन ला, कोन ला लाने हस? वाह। अब एक लोटा पानी दे करत हस। अरे कहीं जानना तानना। काला जानहूं ता, आय? तब मोरो सुनबे। काला सुनी कोतवाल। करहा छाती में चढ़ जही काय हव? छाती में चढ़ जही करत हस, तो सब के खा डारहूं। बड़ा आय बा हे वो। अरे बात वइसा नो हे रे। त कइसन हे, आय? अरे सुकलिया जाता सुकलिया। ओला नहीं जाने कोतवाल, आय? गांव भर में चर्चा भर भरा, एक के नाम नहीं आय। अउ ते हरे, ते सुकलिया। आय, हाँ, बने छन कोतवाल। ता? हाँ। अउ ते 30 हस कोतवाल। हाँ। लइका ही ते 40 रही वो। ओ, नंबर प्लेट लगाबे रे। अई मैं क्रिकेट टीम बर में होता हन कोतवाल। हाँ। इनाम झोंकबे। अई होते अंपायर रबे। तोला तो आउट करहूं रे। अई। अरे बात वइसन नो हे रे। त कइसन हरे कोतवाल? अरे सुकलिया के बहू पूजा हरे वो। अई, त ते पूजा ल काबर लाने होबे कोतवाल? अरे ये बपरी ल वहाँ 10-10 हजार रुपया के चोरी इंजाम लगा के निकाल दे हो। अई? हाँ। त मैं हा कथों कोतवाल, हाँ, हाँ। ओ 10-10 हजार चोरही, त मार के नहीं निकालही, त का पूजा करही कोतवाल? आय, चोरा बच्चे, हमर घर, हमर दुआर, हम खाबो तीन चारो। वाह रे हाथ लमरी, परोसिन घर के मंजन डबिया नी बाचत हे। आय? हाँ, ते मोर बदनाम करवात हस। हाँ, ते मोर बेइज्जती झन करवा कोतवाल। वाह, तोर चाल ला कोन नी जाने रे? अई, का चाल जाही मोर, अई? हाँ, जे जगह जाथस ते जगह ला ले। आय, आय, मोला तइसने कहाथस। हाँ। अई, तो दारू भट्टी में जात होही, जतेक डिस्पोजल परे रहत होही, ते एकरेच होही वो, आय। हाँ। मोला सरकारी आदमी के बदनाम करत हस। आय, तो ते मोला बदनाम करबे कोतवाल। वाह, अरे बात वइसन नो हे रे। त कइसन हरे? अरे ये पूजा बहू ला ना। हाँ। अरे लोग लइका नहीं होत कहिके वो 10-10 हजार रुपया के चोरी इंजाम लगाए। अई, त मैं हा कथों कोतवाल। हाँ, हाँ। बिचारी ल भगवान हा लोग लइका नहीं होत दिही, त लोग काय कर डरही। आज के थोड़ी हे रे भाई। हाँ, कोतवाल। हाँ, अब तोला हमर घर आए के साल हो गे रे? अई मोला कथस कोतवाल। हाँ। अई मोला तो हाँ 10 साल हो गे वो। तीर मार दे हे वो। 10 साल हो गे। 10 साल में एको झन लोग लइका दे हस रे? कइसे? हाँ। कइसे? जब पाही तब मोला अइसनेच कही कोतवाल हा। देखे यार, जब पाही तब बच्चे, बच्चे दे के ताना मारथे। तब मैं हा कथों कोतवाल, भगवान हा मोला बाल बच्चा नहीं दिही, त मैं का कर डरहूं? का नहीं दिही रे? ते देहरी हाथ हा। हाँ। तमाशा लगाए हस। हाँ, बड़े दाई, तुंहर घर ले लिमऊ ला रहे हो नहीं वो? तेरे से अरे पागल, अरे वो बड़े दाई घर ले हाँ कोतवाल। हाँ। पंचायत डहर ले आए हो। हाँ कोतवाल। हंसिया धर के तेहा जमात हा। कइसे? त का मैं जानत हँव कोतवाल, आय? मार चट रे बल्ला है कि रोगहा चंचा ले चटनी डार दे या। चाट अब। अई, मैं छनी चाटों, तहूँ चाटबे कोतवाल। वाह। ता? अरे पागल। हाँ। विही लिमऊ ला बइगा काटतिस। हाँ कोतवाल। भभूत ला खाते। खाते। डॉक्टर जाते। हाँ कोतवाल। भगवान हमला नहीं चिन्हतिस रे। अई, चिन्हतिस कोतवाल। अई, ले अउ जाबो कोतवाल। ले देत हों। चल दे। पूजा, ए पूजा। हाँ, कोतवाल। ए पानी पूजा गोड़ धो ले या। हाँ, बेटा, कोतवाल। खुशी रह पूजा। अरे पूजा, अरे पूजा, पूजा, अरे कोतवाल, ओए कोतवाल। आय वो। अरे आ तो। काय? अरे देख तो पूजा कइसे करथे कोतवाल। कइसे करत हे वो? पूजा कइसे वा ओ को करथे वो? मैं जान डरेंव कोतवाली। का होगे कोतवाल? एकर सास नंगत घिल्ला कोपरा के मारे हे वो। अरे हाँ वो। यह बपरी के हाथ गोड़ में सूजन होगे। हाँ कोतवाल। मैं एक काम करत हों कोतवाली। का, का? मैं डॉक्टर ला धर के आवत हों। अरे कोतवाल। ओए। अरे आ तो। काय वो? अई, हाँ। मोला कइसे नइ जनाय कोतवाल। कइसे जनात हो? मोला त कहीं नोनी बाबू अवइया हे तइसे लागथे वो। अरे इधर। हाँ। नोनी बाबू मन वो को करथे वो। हाँ कोतवाल। त तेहा कब वो को करबे? नइ जमे कोतवाल। नइ जमे कोतवाल। एक काम कर। हाँ। पूजा धर। प्रेस ला फोन लगात हों। जाबो। अउ जाबो। ले जल्दी बुलाबे कोतवाल। चलो संगवारी हो, अच्छा होगे मैं भिलाई चले गेंव, अच्छा खासा काम मिल गे, अउ अच्छा खासा पेमेंट भी मिलथे। लेकिन एक चीज हे जो मुश्किल से मिलथे, ओ हरे छुट्टी। 3 महीना हो गे मोला काम में आए, अब अभी सिर्फ मोला 2 दिन के छुट्टी मिले हे। अब यही 2 दिन के छुट्टी में मैं अपन घर जात हों, माँ बाबू से मुलाकात कर लेहूँ, अउ अपन पूजा ला अपन संग ला लूँ करके। लेकिन ये बात ला घर तरफ खबर नहीं करे हों कि मैं आत हों करके। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी मोला अचानक देखही, इतना ज्यादा खुश होही, इतना ज्यादा खुश होही कि मोर कान्हा बेटा। पहली घर तरफ चलना चाहिए। माँ, घर में हस वो? आई, कैसे कन्हैया के आवाज असन लगथे? ए माँ। आई, आगे हस बेटा? आगे माँ, पाँव परत माँ। खुशी रह गा। आ तो माँ, कई फोन ला लगा रथे ते तोर बाबूजी नाने भेजे रथे। इहीच बात ला ना माँ, मैं रास्ता में सोचत आत रहेंव कि ये बात ला मोला जरूर बोलही कहिके माँ। अउ कहाँ ले ते बाबू ल भेजतेस माँ, सियान आदमी ला, मैं ह दा आ गेंव भाई। हाँ माँ। कस कन्हैया। हाँ माँ। सब काम धाम मोर काम धाम तो सब बढ़िया चलत हे। ते बता माँ, घर दिन के हाल चाल ला तुमन। आई, घर डाहन हमन सब बनेच बने हवन गा। बनेच बने हो माँ। हाँ गा। त घर में कैसे तिही बस दिखत हस, बाबू कैसे नहीं दिखत माँ? आई, तोर बाबूजी ह धान लुए हन, त वो भारा बांधे ल गे खेत गे हे वो। आई त गा। ते ह तो जानत हस माँ, ते काम में गे रहे तेला। त देख ना, मुश्किल से मोला 2 दिन के छुट्टी मिले हे माँ। आई। त यही सोच के आएंव कि तुंहर मन से मिल लूँ कहिके, अउ वहाँ व्यवस्था सब कर रहे हों, रहे के, खाए पिए के, त पूजा ला अपन संग लेके जतेंव कहत रहे हों माँ। जाना ते पूजा ल कहि देतेस, तैयारी में लग जतिस, हमन सुबेरे निकल जतेन कहत रहे हों माँ। आई, पहली बन हाथ गोड़ ला धो ले, खा पी ले, तहन मार महतारी बेटा बैठ के गोठियातेन गा। बातचीत होत रही, खाना पीना भी होत रही माँ। एकर सेती कहत हों धीरे तैयारी में, अउ हमन सुबेरे निकल जतेन। आई, तै पूजा, लेकिन पूजा कहीं कर पूजा घलोक नहीं दिखत, पूजा कहाँ हे माँ? कहाँ गे कथस बेटा? मंदिर गे होही। नहीं गे हे गा। मंदिर नहीं गे हे? मैं पूजा के बारे में तोला बताहूँ, त यकीन नहीं करबे बेटा। ऐसे का बात हे माँ, जे मैं यकीन नहीं करबे कथस मोला? का बात हे कथस कन्हैया? हाँ माँ। तै कमा के 10,000 देवारी होही माँ कहिके भेजे रहे माँ मैं 10,000। अयो पैसा ल पूजा चोरा के भगा ले बेटा। ये ते का कहत हस माँ? मैं सही कहत हों कन्हैया। बोल दे माँ कि ये बात झूठ हे करके माँ। तै जानत हस कन्हैया, पूजा ल बहू नहीं बेटी बरोबर रखे रहे हों बेटा। हाँ माँ, लेकिन ते पूजा ला पैसा ला धर के भागे कथस माँ, पर मोर माँ कि पूजा अइसन काम कर सकथे माँ? महूँ नहीं जानों बेटा। पूजा ला अइसे का चीज के कमी रहिस हे माँ जी, हम 10-10 हजार ला लेके भाग गे कथस? नहीं जानों कन्हैया। वाह पूजा वाह, आज का करे पूजा? मैं मोर माँ बाबू के सेवा जतन करबे करके तोला घर में छोड़ के गे रहेंव, अउ आज ते 10-10 हजार ला लेके भाग गे। सही नहीं करे पूजा, ते अच्छा नहीं करे। माँ, काय? कतना दिन होगे माँ पूजा ला निकले? अतना दिन होगे ते मोला अभी तक बताए नहीं हस, ना खबर भी नहीं करे हस माँ। मैं तोला बता देतेंव बेटा, घबरा के काम में ध्यान नहीं देते गा, ओकरे सेती मैं तो नहीं बताएंव बेटा। एक काम करो का माँ। का काम हे गा? अगर रास्ता में कोई करा पूजा दिख जाही तो खोज के लाओ का माँ। भाई, ते काबर चोट्टी ल खोजे ल जाबे बेटा, आज तो पैसा चोरा के भगा गे गा, काली चल के ओला घर में के लानबे, ते मोर सोना चांदी चोरा के भगा गे बेटा। ते सही कहत हस माँ, जे औरत ला देख नहीं सकिस, चोरी करके भगा गे, ओकर का भरोसा कर सकथन माँ? हाँ बेटा। ओ पूजा 10,000 ला लेके गे जरूर माँ, लेकिन वो पैसा कतना दिन तक साथ दिही माँ? एक ना एक दिन तो पैसा खतम होबे करही, अउ जहाँ पैसा खतम होइस, तोला घर के याद आबे करही माँ। अउ अगर माँ, वो भूल के दोबारा हमर घर में वापस आइस ना माँ, ओला लात मार के घर से बाहर निकाल दे। तै तो लात मार के घर ले बाहर निकाल दूँ कथस बेटा, अगर मोर आँखी में दिखे कन्हैया, मैं ओकर नरी ल दबा के मार दूँ। ओला भी अगर कोई कर रास्ता में दिख गे ना माँ, ओला कुटी कुटी काट के सुई डाहन फेंक दूँ माँ। आई हाँ बेटा, तै मोर बेटा कन्हैया। सुनत हस माँ? काय गा? मैं अपन काम में वापस जाथों कहत रहेंव। कैसे गोठियाथस बेटा? घर में गुजरे 8 दिन, 4 दिन काम में वापस जाहूँ कथस। तै मत जाते कन्हैया। घर में रहे के मन करत माँ। ओ सही बात हे बेटा, तोला घर में रहे के मन नहीं करत होही गा, लेकिन मोरो एक ठन बात हे, तहन चल देते गा। का बात हे कथस बेटा? हाँ माँ। ए पूजा पैसा चोरा के भगा गे माँ। लेकिन ए घर में मोर बर दूसरा ये बहू ना। माँ! पगली हो गेस का वो? आई मैं पगली नहीं हों बेटा, मैं तोर बर कहा। जैसे जैसे बुढ़ात जात हस ना माँ, वैसे वैसे तोर दिमाग घुटना में आ जात हे माँ। मैं वैसन काम नहीं कर सकों माँ। ऐसा काम कर नहीं सकों कहिके कथस, तो सोझ अउ टेढ़ काम करे पड़ही। नहीं करों मैं वैसन काम। ठीक हे बेटा, तै मोर बात ला नहीं मानस कन्हैया। नहीं मानूं मैं। ते कान खोल के सुन ले बेटा, अगर तै मोर बात ला नहीं मानबे, ते तोर घर दुआर ला ते संभाल, मैं खुदे निकल। माँ! रुक जा माँ, रुक जा माँ, कहूँ चल जा माँ, मैं तोर हर हर बात माने बर तैयार हों माँ, लेकिन गला जोड़ के कहूँ झन जा माँ, तुँहर बात ला नइ मानों त काकर बात ला मानहूँ माँ? तुही मन तो मोला जनम दे, अउ तुही मन मोला छोटे से बड़े करे, अउ तुही मन गला छोड़ के चले जाहू, त घर में मैं कोन ला देख के रहूँ माँ? कहूँ झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हों। तैयार हस बेटा? हाँ। जल्दी से घर में मोर दूसरइया बहू लान दे कन्हैया, तो कसम हे दूधधारी के रे कान्हा, कसम हे ममता दुलारी, मैं पारत हँव गोहार के रे, कसम हे दूधधारी। मोर कसम हे बेटा। वाह माँ वाह, आज अपन कसम देके मोला अच्छा फंसात हस न माँ, लेकिन मोरो बात ला तहूँ कान खोल के सुन ले माँ, कि जब तक मैं ये घर में तोर बर बहू नइ लाहूँ ना माँ, तब तक मैं भी ये घर में दोबारा वापस नइ आँव माँ। महूँ तोर कसम खा के जात हँव। मोर परन हे मोर महतारी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी। ठीक हे बेटा, जब तक मैं दूसरइया बहू नइ लानबे कन्हैया, तब तक मैं डेरौठी म खड़े खड़े तोर इंतजार करहूँ बेटा। हाँ माँ, हे भगवान, आज मोर संग का खेल खेलत हस भगवान? मोर महतारी कहाथे, मोर बर नया बहू ला दे कहिके, अउ मोर पूजा मोला छोड़ के चल दिस भगवान। करत करों का, मोला कुछ समझ नइ आत हे। अउ आज तहूँ मोला अच्छा बीच मझधार में फंसास ना, अउ जइसे आज तैं मोला बीच मझधार में फंसास ना, वइसे ही वहाँ से निकले कुछ रास्ता दिखा भगवान। मोला कुछ समझ नइ आत, कुछ रास्ता दिखा। अरे, बड़े डउका, बड़े डउका कहिथे हे यार, देखत दीदी रथे। टक्कर हो गे मैं तो। बे, आओ, पीछा का के का जात तो। साले। आए? निकला कहूँ वो, झन पी, झन पी के कही, रोज कर पिया था। मेरे बाप का पी रहा हूँ साले, तेरे बाप। हाँ, तोर बाप के पिया था। तेरा का बाप पी देता तो, मनवारी तो। साले अपने पति ऊपर हाथ उठा दिया। ये दाई, दाई, मोला मत छुओ। ए डउका मोला मारिस, अपने घर में एक पर नहीं रहा। साले तेरे को रखना भी कौन चाहती है? आय, तोर असन का तो, तेरे जैसे कतना बीबी मिल जाएगी साले। तोर असन का तो डउका मिली, जात हन, जात हन। जा, जा, जा। अउ कदे करा के काला नइ दिखत होही वो? बात ही। अई, कइसे गा? तोर आँखी कान ह दिखथे तो नइ दिखे? मोरे म झपात हस। मोर आँखी कान ह तो दिखत हे लगथे, तोर आँखी कान नइ दिखत हे। मोर आँखी कान तो दिखत हे। ते चार ठा लगा तिया नइ दिखत हे, आई? चार ठा लगाओ, फिर भी अपन रास्ता म आराम से जात हों। तोर जइसे कोहनी मारत नइ जाओं, समझे ना? मैं ह कोहनी नइ, ते ह मारत जात हस मोला। अरे भाई, मैं आराम से जात हों। मैं जात हों तो तोला दिखिस नइ होही, आई? मोला दिखिस तब तो आराम से जात हों, ते हड़बड़ी म जात हस, समझे ना? मैं का दुख में तो मैं जानहूँ, ते ह का जानबे का? त तोर दुख ला ते जानबे, ओला मैं कइसे जानहूँ? मोर ऊपर भड़भड़ात हस। भड़भड़ात मैं नइ हों, भड़भड़ात ते। अरे भाई, मैं शांत हों, ते चिल्लात हस, समझे ना? चिल्लात हस करत हस। काला बताओं गा मोर भारी दुख में हस कइसे? हाँ। का दुख में हस वो? का दुख करत हस गा? हाँ। मोर डउका रोज कन अब्बड़ दारू पी पी के अब्बड़ मारथे। कहिके मैं घर ले निकल गे हों गा। बने करथे बेचारा, घर में तोर पैर नइ मारही त मार नइ खाबे त का खाबे ते हा? अउ जरे में नमक डारथस गा तहूँ हा? मोला वइसन नमक मिर्ची डाले नइ आय वो। हाँ, त ते कहाँ जात हस? अब का बताओं वो? हाँ? जइसे तोर हाल हे वइसे मोरो हाल हो गे वो। अई कइसे गा? कइसे गा पूछथस वो? हाँ। तोला तोर पति हाँ गा। ला छोड़ के निकले हे, हैं? अतका सब डउका दारू पीथे। सब डउका पीथे बहिनी, काला मैं बता। वइसन नइ पियँव वो। तबे का दूध के धुला? वाह। अई तुमन ह बिहाव करहू ना बहिनी, तब मोला बताहू वो, मैं खोजहूँ तुँहर मन बर एक नंबर के। वाह दे, अपन बर ढंग से खोज नइ सकिस, ओकर मन बर खोजे ल जाही। अई, मैं नइ जानत रहेंव गा, मैं तो लाखों में एक कहत रहेंव या, फेर लाखों में एक मिलिस ते वहू मंदहा डउका। त सुन ना वो, तोला त घर से निकाल दिस, अब ते कहाँ जाबे? कहाँ जाबे कथस? हाँ। अई बनाबे का गा? कस गा तहूँ पिए हस का? तहूँ पिए खाए हे। मैं मंदहा नइ जाँव। मैं मस्त वाले खोजहूँ दई मोर बर। त सुन ना वो। हाँ? ते कोन गाँव रथस वो? अई मोला कथस गा? तुहीच ला कहत हों। मैं भंडारपुर रथों। कते वाला? अई राजनांदगांव जिला डोंगरगढ़ के रे। अच्छा। अई ता? अउ तोर का नाम हे? अई मोर नाम तो मायावती हे। अइसे? मायावती नाम हे, फेर प्यार से माया कथे। ओहो, ता? गजब सुंदर नाम हे तोर वो। अई मोला पूछ डरिस गा। हाँ। तोर कोन गाँव हे, तोर का नाम हे? मोर गाँव के नाम पूछे वो? हाँ। मैं ठोंगा गाँव रथों। अई का ठेंगा गा? ठेंगा नहीं वो, ठोंगा। टोंगा? ठोंगा हमर गाँव के सियान मन रखे हे। ठोंगा कथे का? त? अउ कहा ठोंगा, ठोंगा। वाह। ठोंगा समझ गे रेहेंव। उसने नाम हे हमर गाँव के नाम। अई, तोर नाम का हे त गा? मोर नाम ला पूछे वो? हाँ। वइसे घर के मन कन्हैया कथे, लेकिन संगवारी मन प्यार से कान्हा कथे मोला। अई, नी, एला जइसे कान्हा कथे, वइसने महूँ ला माया कथे। Nice name. सुनत हस माया? हाँ? एक बात बोलहूँ कहत रहेंव वो। अई, का बात हे? तो घर में जाबे नइ करस? हाँ, जाबो घर में, जाबेच नइ करों मैं, हाँ। अइसे ना, त एक बात बोलहूँ, बुरा त नइ मानबे ना? अई, का बात हे गा? नइ मानस, बोल देंव। हाँ। बोल देंव वो। अई, बोल दे गा। बोल देंव ना। अई, हाँ। मैं तोला अपन बनाहूँ कहत रहेंव वो। ए रे मीनाक्षी। देख, ओ घर ले एक दिन निकले, अउ मोला उ नवा ए आ। ते बता रे टीना, कइसे बना ले? बना ले। मोला त लड़का चाहिए, बात खतम। सुनत हस माया? हाँ। अभी जो बात बोले ओकर बारे में कुछ सोचेस? सोचेंव जी। का सोचेस? त महूँ ह बना लेतेंव कथों। मतलब तहूँ तैयार हस? हाँ। सुनत हस माया? हाँ। जब से तोला देखेंव ना, हाँ। तब से तोर चंदा कस चेहरा। ये सही। अउ हिरनी कस आँखी। ओहो। अउ एक बात अउ। का बात हे? अतना सुंदर गोठियाथस ना। हाँ। ये तोर कोयली कस बोली। ये ददा। मोर मन ला भागे माया। सही कहत हस। सही कहत हों। मोला त लगथे लबारी मारत हस। नइ मारों माया, लबारी नइ। मारत हस। सुनत हस माया? हाँ। तोर से मया होगे माया। महूँ तोर से मया होगे जी। सही कहत हस। हाँ। अइसे ना। तोर ले मया होगे ना, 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 तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तो दीवाना होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तो दीवाना होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। ले मया होगे ना, तोर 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 ले मया होगे ना। सुनत हस माया? हाँ जी। टाइम कब खतम होइस पता च नइ चलिस ना। चल घर तरफ चल। हाँ। आई आ गेन जी, अई हरे हमर घर जी। आ गेन, इही हमर घर हे। हाँ, देखे, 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 देखे भाई। कहाँ झोपड़ी में गे रहेव या? अभी मस्त वाले घर में आए हों। अई मर मोर ननद होही का या? अरे घाटा जाता तेरे बचाई में रहूँ ना। ले माया, इही कर खड़े रह, मैं माँ ला आवाज देत ना। हाँ जी। माँ, घर में हस वो? अई आगेस बेटा। आगे माँ। खुशी रह गा। कस कन्हैया, तैं तो बहू लानहूँ त घर में हूँ कहे रे बेटा, बहू कइसे नजर में नइ दिखत हे गा? अब का बतावँव माँ, तैं तो अपन कसम दे दे रहेस, अब महूँ जिदे जिद में तोर कसम खा के घर से निकल गे रहेंव कि जब तक ये घर में तोर बर बहू नइ लाहूँ, दोबारा वापस नइ आँव करके माँ। तोर बहू बइरी पार खड़े हे। अई लाने हस बेटा? लाने हँव माँ। लाने हस, बने करे गा। नवा नेवरनी ला काबर बहिरी में खड़ो करते बेटा? एक तो मरत ले सीत बरसत हे, बहू ऊपर सफा सीत ह बरस जाही, जड़ा जाही, भीतरी में बला रथे गा। त जा ना माँ, तोर बहू बर गरम पानी ओरस दे ना त वो। अउ का गा? त। अई देखा तो बहिनी हो, अई मोर बेटा बहू लान रहेंव कथे या, कहाँ डोकरा ह मांगे रहय, मार जा जड़ंग ले ऊंचा, मोर बेटा सनीफ हवे तइसन ला डोकरा मांगे रहय, वो गो। मोला देख के चला नइ भाय वो लड़ंगी ला। सानी म काहीं सुख होय रहा, ले त बेटी सानी के ला मार दे पूजा, अइसे कहँव या, ते सीढ़िया के जरूरत नइ परे। सानी के टप ले हमरे दई, चल मोर बहू पानी दूँ। अई ये बेटी पानी गोड़ धो ले या। अई पाँव परत हँव माँ। अई दे बेटी चुमा, खुशी रहो। ये दई मोर बहू अब्बड़ सुंदर वो। अई जइसने सास तइसने बहू। मार महतारी बेटी असन फब्बो गौ के। कस बेटी? हाँ माँ। अई तोर का नाम हे या? ये दई, तोर नाम मया फेर तोर काम मया होही बेटी। हाँ माँ। अई काकरो नजर झन लगे मया। अई, अब तैं मोर नजर ला उतार देस ना माँ। अब कते मोला नजर लगाथे, महूँ ह देखथँव वो। चल बेटी भीतरी रहन वो। हाँ माँ। अई देखे, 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 एक नंबर के मोर सास हा, एक नंबर हे। मैं ब्रांडेड, मेरा सास ब्रांडेड, हमारे यहाँ पूरा ब्रांडेड, ब्रांडेड। अई ये डोकरा आत वो। अरे काय डोकरी? अई हमर गा भी कन्हैया नवा बहू लाने सियान। हाँ। ए हाँ। एक नंबर, एक नंबर हे डोकरा। एक नंबर हे। अई त वो। अब हमर कन्हैया बेटा बहू लाने हे। अई त। अरे कहाँ हे डोकरी? मया। हाँ माँ। अई आ त बेटी। अई का होगे माँ? अई ये दे तोर ससुर हे, पाँव पर दे मया। पाँव परत हँव बाबूजी। अरे हाव डोकरी। देखे सियान। बहू, हमर बहू। काबर कूदत होबे? मैं कथों डोकरी। हाँ? ये एक नंबर बहू तो आसपास नइ मिलिस होही। बने दूर जा, भाई का वो? एला महासमुंद के शोरूम ले उठा के लानिस। देखे चल जा रे, मुंडारे असन गोठियाथस, हैं? काय हो? गाड़ी मोटर ह शोरूम में मिलथे, अइसन मनखे जति ह नइ मिले डोकरा। त तिही तो एक नंबर, एक नंबर के कूदत हस का डोकरी। माँ? काय बेटी? अई तुमन काला गाड़ी मोटर, गाड़ी मोटर कथो? अई का कथस बेटी? ते मोर घर में पाँव रखे बेटी। हाँ? अई लक्ष्मी बरोबर मया, लक्ष्मी बरोबर। अई मैं ह लक्ष्मी बरोबर माँ? तब? अई कइसे माँ? अई हमर घर देवारी बर नानचुन गाड़ी होंडा लेबो कहे रहा डोकरा हा। हाँ माँ। अब ते मोर घर में पाँव रखे ते लक्ष्मी बरोबर बेटी। हाँ। अई का नान मुटुक गाड़ी लेबो? हाँ माँ। मार सही गो टरक ला लेतेन बेटी। अई, तैं ह सही गो टरक कथस माँ? हाँ। त ओ टरक ला कोन चलाही वो? कोन चलाही कथस बेटी? हाँ। हमर घर डोकरा चलाही वो। अई, बड़े बाबूजी ले चलाबे गा। त कस डोकरी? काय? इहाँ हीरो होंडा ला चला नइ सकों, त ओ सही गो टरक ला अइसे मुड़ी में बोहे के रेंगहूँ। घर में रहिता सीख जाबे डोकरा। अउ कोनो चपका गे त? वइसन बात नइ हे वो। त डोकरी? ये गाँव भर ले मोर बहू असन सुंदर काकरो बहू नइ हे डोकरा। त ओसने नइ कहा डोकरी, गाँव भले बने चुक ले बहू पाएंव कहिके। त एक मार के रे मार जजड़ंग ले। हाँ, अउ ये डोकरी, हमर नवा बहू ला घर दुवार ला देखा हस वो? आई मैं त नइ देखा हंव। अउ सगा पहुना मन ला चिन्हा हस? हाँ, हाँ। अरे, त चिन्हा ना डोकरी, नहीं गाँव वाले मन कही, आप पुचपुचही डोकरी हा अपन नवा बहू ल भीतरी में घुसेर डरिस। आई हाँ, का वो? ले, सगा मन ला चिन्हा। अम्मा। आई आ बेटी। का होगे माँ? आई सुनत हस मया? हाँ। आई तोला घर दुवार अउ मोर जात परिवार ला नइ बताहूँ, त ते कइसे जानबे बेटी? हाँ माँ। सुनत हस मया? हाँ। आई खड़े ते कन्हैया खोली ए बेटी। आई हरे बा। आई हाँ या। हाँ, अब्बड़ सजा डरेस वो, फोकस वाले लाइट लगवा हस। आई, अभी रामायण होइस हे बेटी। हाँ। ते सजाए हन वो। आई, पहिली ला रे तो महूँ देखे रहितेंव रामायण ला माँ। घर के बात ला बता रहे या। हाँ। बहिरी के ल बताहूँ त जानबे मया। आई हाँ माँ। सुनत हस मया? हाँ। आई ये बइठे ते मन तोर ननंद ए बेटी, पाँव पर देवो। आई मन मोर ननंद ए। आई मैं कहात रहेंव कि मन मोर ननंद होही कहिके। आई पाँव परत हों ननंद। मया। हाँ माँ। आई तोर देवर मन ओद बइठे वो, लजात हे अंतरा मुँह। आई पाँव परत हों देवर। अबे सुते हे ते कोन ए माँ? आई, ओला जेठ कबे बेटी। आई, पाँव परत हों। तोर बूढ़ा ससुर ओद बाक्सा कर खड़े, ओकरो पाँव पर दे बेटी। हाँ माँ, पाँव परत हों बूढ़ा ससुर। मया। हाँ माँ। आई तोर बूढ़ी सास अब भुला गे बेटी। आई कहाँ हे माँ? आई वहाँ दे बइठे, वहाँ दे, हाँ, साथी चेहरे। आई वहाँ बीच में हे वो। आई बेटी। आई ले अब भी जात हों माँ। अब्बड़ परिवार बेटी। हाँ माँ। आई तो। आई पाँव परत हों बूढ़ी सास। अउ ये डोकरी, आई का? ये डोकरी। का ए? ओ तोर मितानिन ला भुला गेस वो। आई मोर मितानिन भुला गे बेटी। ई कहाँ हे माँ? तोर फूल सास वो। आई कहाँ हे? आई, विधान हे तू भी। आई। बताते हो। आ बेटी बताहूँ वो। आई हाँ। अब्बड़ धुरिया धुरिया में वो हमर परिवार अब्बड़ गली भर। आई। वहाँ दे हरे बेटी। उद उद कम छोड़े ते। हाँ। आई हाँ। पाँव परत हों फूल माँ। आई का होगे बेटी? आ कनिहा धर लिस माँ। आई, आजकल के मन एक दी पाँव परी ते कनिहा धर लिस कथे दई। मैं ये गाँव में ससुरार आएंव बेटी, मैं महीना दिन ले पाँव परे, हाँ, माँ। कनिहा एक कन नइ लचकिस, हाँ। ना कोई कर एक कन नइ धरिस वो। आई, पहिली के बड़ी स्ट्रांग रहय या, अब के मन सही में घुरघुरी होगे माँ वो। आई, त आघू के मन घलो बेटी। हाँ। सेना आगी म हंसिया ल तिपो के टप ले आंकन वो। हाँ। तोरो कनिहा के देकर धरे, हंसिया म टप ले आंकू। डार दई, मोर डर लगथे माँ, हंसिया वसिया में नइ आंकंव, मैं ह झंडू बाम ला लगा लेतेंव माँ। फोड़ा दे बेटी। नहीं वो, कहीं नहीं होय माँ। माँ, का ए? मैं चाय बनातेंव का? जा बेटी, चाय ल मढ़ाबे वो। दूध के मढ़ाहूँ का? हाँ वो। फेर दूध ह फट जाथे माँ, मोर सन वो। माँ। काय बेटा? कइसे मनमाड़े गोठियाथस वो? आई, कहाल मार टुप ले धर के नान डरेगा। मार मीठ असन लगथे। मोला गोठियाए गोठियाए बातेगा। एक काम करहूँ का माँ? का काम हे गा? सुबेरे होही ताहन एकर बर लोहा के पिंजरा बनवा के ला दूँ का? आई, लोहा। माँ। काय बेटी? आई, काला मिठू मिठू कहाथस वो? ते नइ जानस बेटी? आई, नइ जानों। आई, हमर घर एक ठन मिठू रिहिस मया। हाँ। सबो झन आई रामायण सुने ल चल दे। हाँ, माँ। ते वहाँ हमर हाथ ले मिठू उड़ा गे बेटी। हाँ। त मिठू उड़ा गे त लोहा के पिंजरा ल का करबो कथों बेटी? आई, लोहा के पिंजरा? आई त बनवा के लानहूँ कथे। आई, ते ह लोहा कहाथस का जी बनवा के जी? हाँ। आई त सुनत हस? हाँ। ते ह लोहा के पिंजरा ल बनवा के लाते जी। अउ ये मिठू कतरा गे उड़ा के तेन में हलाते खोज के वो। ते ह नवा नवा हस, कहाँ गली खोर में किंजरबे वो? चल अंदर तीन। आई, नवा नवा हंव तिहां नवा। अइसे कहत रहेंव माँ, मोला लगिस ते अपन बहू ल मिठू कहत हस, त उही ल धांधही का, अइसे कहत रहेंव वो। एकर आवाज ला कहत। अच्छा, आवाज ला कहेस माँ, मोला अभी भोरहा हो गे रिहिसे। अब सुनत हस माँ, ते बहू पागे कहिके मनमाड़े खुश हस। मैं खुश हंव बेटा। त अइसे कहत रहेंव, अब मैं अपन काम में वापस जातेंव कहत रहेंव माँ। बात ला महूँ कहत रहेंव कन्हैया, बहू खोजे के चक्कर में 8 दिन के 16 दिन हो गे गा। हाँ माँ। तैं ह काम में वापस नइ जाबे, तोर अवई जी दूसरा भर्ती हो जाही, तेकर ले तोला जांच ला लगही। जांच ला लगही माँ, माया ल बता देतेस कहत रहेंव। हाँ माँ। आई, चाय बन गे का बेटी? आई, दूध ला डार परेंव माँ, फट गे वो। आई, उतार के डारे रहते दई। मोला बनाच ला नइ आते, सिखोबे माँ? आई, हाँ बेटी। ले बता का का विचार हे बेटी? ये तैं मोला पूछत हस माँ, ये मोला पूछत हस गुड्डी। देखे नाना, मैं ह जाब जहूँ जेखर संग म तहूँ मन ला लेगहूँ। जहूँ नी, जहूँ ना, त मैं मोर समान पैक करत हँव, तुमन तुँहर समान पैक करो ना। अब नइ लेगों माया मैं ह। अई तो नी लेगों कहाथे मुंडी। भैरी का करके तहूँ नी लेगों, मुंडी ल भी नी लेगों अभी। अई कोन नी लेगों कहाथे माँ? अई बने कहाथे बेटी, पहिली मोर संग तो हिल मिल जुल ले। हाँ, माँ। कहाँ गाँव देहात, कहाँ धुर्रा माटी में रबे बेटी। हाँ, का बा? जुन्ना बे तहन मार भेलई शहर में रबे। अई ले बा, महूँ नी जावों, पहिली तोर संग हिल मिल जुल। अरे नहीं जात बेटी। तब महूँ जाहूँ माँ, मोर माँ वो। ये तैं मोर बहू। मोर माँ। माँ, काय? सामान ला जोरवा देतेस का? जोर के रख रहे बेटा। अइसे का? मया। हाँ, माँ। कन्हैया के बैग ला लान दे बहू। अय्या पिला तो माँ। ए लीजिए तोर बैग। सुनत हस माया? हाँ जी। माँ बोल तोर भरोसा छोड़ के जात हँव। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ जी। अउ समय समय में खाना पीना देबे। अई सब समय में करहूँ जी, देख लेबे। अइसे ना? हाँ। ले ठीक हे, निकलत माँ। पाँव परत माँ। खुशी रह बेटा। पाँव परत खुशी रह बाबूजी। बेटा। पाँव परत हँव जी। खुश रह माया। ले, जाबे तहन कॉल मैसेज कर देबे जी। हाँ। अई, चल मोर सहेली कर कॉल करन दे, बतान दे, अभी नए वाले एहू बना हँव कहिके। हेलो। हेलो। हाँ री माया। क्या करे री रूपा? मैं तो घर पे हूँ री। रूपा। क्या? आज मैं पार्टी दे रही हूँ री। क्या चीज का री? अभी नया वाली बनाई हूँ ना री। क्या नया वाला? नया वाला री, तेरे जीजा। ओ my God, जीजू बनाए हो? हाँ। तो क्या है रे कुछ खास? खास है ना, शाम को 4 बजे रखी। अच्छा, पार्टी है ना? हाँ। तो मैं जरूर आऊंगी री। जल्दी आना री। हाँ, मैं जल्दी आऊंगी। ओके बेबी, अभी रख रही हूँ ना। ठीक है। ओके, बाय। बाय। जल्दी आना री। अरे, अरे माया, घर में आई नहीं रे? आ गई रूपा। आ गई रे। पीछे हूँ री, हाँ। अभी क्या? पीटर! पीके, अभी? अभी! चलो अंदर तरफ यार। अरे ये डोकरी। अरे का होगे डोकरा, का होगे वो? हाय डोकरी। देख कैसे। दई मुही ल हाय डोकरी कहि टप ले कनिहा ल धर ले रे वो। हैं? हमर घर साग ते मन ओसने मिलिस वो। ओसने मिलिस करत हस? हाँ? आजकल के मन पढ़इया लिखइया हे। हाँ। आई पाँव पले गिन नहीं जाने सियान। हाय वाय कहि गला मिलत होही। तो अब मोर असन गला मिलत हवस वा। त कस डोकरी, ए आज के नान नान लइका मन से निहरे, अरे। तोला कहे नहीं लगे। मोरे पाँव परथस। अइसे निहरे वाले ले भुला गे कर। आई भुला गे सियान। तैया के बइहा लेगे कथे वो। आगू डाहन अउ का जमाना ही भगवान जाने डोकरा। कोन जी डोकरी काला काला भुला रे? मैं अपने ना देवर से मिलाती हूँ तेरे को। ये मेरी फ्रेंड है, गोवा से आई है, बोलो। चलो, मेरी ननद है ये। ये जितनी भी बैठी है ना, ये सब मेरी ननद है। हाय बोलो, सब हाय बोलो। हाथी है क्या ननद? गुड्डी, मुंडी। ए बुड्ढी। अइया डोकरा आत वो। काय डोकरी? कस वो? हाँ? अभी नवा बहू आय मया ते मोला कैसे बा? ए गुड्डी के डोकरा। ए गुड्डी सियान। नवा बहू तोला ए गुड्डू किहिस वो? हाँ। अउ ये डोकरी। काय? अरे नवा बहू मोला कुछु काम से बुलाही। अइया का वो? त मोला बाबूजी, बाबूजी नहीं कहे। हाँ। मोला पक्का ए गुड्डू कही का वो? आई इंग्लिश में अपन सास ला कहाथे एकदम गलत समझ लो डोकरा। बढ़िया इंग्लिश वाले बहू पान डोकरी। एकदम मस्त वाले ना। ए बुड्ढी। का होगे बेटी, का होगे माया? कैसे सुनाई नहीं देती क्या? काई? तू चला ना। त कैसे असकरा गोठियाथस पगली मत हो। अभी त आमा के पत्ता झरे नहीं हे, न मौर में नहीं हे बेटी। केर वाले आमा भी नहीं मिले। एक बार नी चटनी डारे हों, तोर संगवारी मन चटनी चाटही का वो? आहा, मैं तोला आमा के न चटनी नहीं कहा माँ। अइसा काला कहे बेटी? मैं तोला दू ठा कुर्सी ला दे कहत रहे हूँ। कुर्सी ल कथे बेटी। हाँ माँ। अरे बेटी, मैं कुर्सी लाना तो यार। हाँ। ए नकमीन। कस बहू? हाँ? तोला आए दू चार दिन ही होहे, ते कइसे मोला कमीना वमीना कथस बहू? आई, मैं ह तोला कमीना वमीना नइ कहत रहेंव बाबूजी। हाँ? कमीन, कमीन के मतलब ए ढाना कहत रहेंव बाबूजी, बलात रहेंव गा। कमीन के मतलब ए ढाना? अई त? त कस बहू? हाँ। ते इंग्लिश में कबे त मैं जान डारहूँ बहू। आई, इंग्लिश में केहेंव त नइ समझे होबे गा। नइ समझे बहू। हाँ। अउ ये बहू। हाँ बाबूजी। मान के चल मैं डोकरी ल इंग्लिश में बुलाहूँ। हाँ। त आ कमीनी कहूँ का? आई हाँ, आ कमीनी कबे त ओ भागत आही बाबूजी। गऊ। हाँ। आज के बाद डोकरी ल मैं कमीनीच कहूँ। कमीनीच कबे गा। अउ ये बहू। हाँ। तोर संगवारी मन ला कुछु कमी पड़ही त मोला बताबे। हाँ बाबूजी। मैं तुरंत दुकान ले लेके आहूँ। हाँ। हाँ ना? अभी चला बैठो। ए बुड्ढी। ऐ का होगे बेटी, का होगे मया? दू कप टी। तोर खटिया रेंग जातिस रे। आठ दिन चार दिन ते कप टी कथस। कइसे मोला अलकरहा कप टी वप टी मत कहे कर दई। मैं सादा दिल के बेटी, सादा दिल के। गाँव भर ला पूछ ले मोर आदत कइसे तेला। कइसे मोला कप टी कथस दई? कप टी, कप टी कहि डरेस वो, मैं तोला कप टी वप टी नइ कहत हँव माँ। त का कहे बेटी? मैं तोला दू कप चाय ला दे कहत रहेंव। चाय कथँव। चाय कथे मया। हाँ। आई तू मोर मुँह म कीरा पर जाए, मैं चाय बना दे। हाँ, माँ, ले जल्दी बनाओ। ए बुड्ढा। हमर गाँव भुट्टा नइ मिले वो, जोंधरा मिलथे, जोंधरा। हाँ, हाँ, जोंधरा वोंधरा नइ गा, ना भुट्टा फुट्टा नइ। तोला कहत हँव नाश्ता। का? नाश्ता गा। ये डोकरी। आज वो। काबर वो? मोर दिमाग खराब होगे आज। अई तोर काबर दिमाग खराब होत होही डोकरा, हैं? काबर दिमाग खराब नइ होही? कइसे? नवा बहू आल हे, अउ अपन संगवारी मन के सामने मोला नाच ना कथे। अई, अइसन बहू खोजे म नइ मिले डोकरा। वाह। घर के बात हे, परोसी घलो नइ जाने। वाह। एक कन नाच देबे त का होही, महूँ कोई नइ बतावँव। वाह रे, कोई नइ बतावँव वाले डोकरी। हाँ? त मैं जिंदगी म कभू नाचे नइ हँव, त काय बहू के मैं नाच दूहूँ? अउ रामायण सुने ल गे रहे त कइसे कूदत रहे डोकरा? एकदम राम नाम वाले गाना गइस ना, मैं त ताली बजा, बजा, बजा डोकरी। ले नो, अइसने वाले नाच दे। अउ सुन ना डोकरी, हाँ? अरे नाचे बर तो नाचहूँ, हाँ? फेर मोर संग ला देबे तइसे। ले डोकरा, महपलवा जलवा नाच। नाचबे? हाँ। अरे रे रे भाई रे। भाई रे। अरे एक दे ले निकले हाथी घोड़ा। हाँ। कि एक दे ले निकले ऊँट हो। अरे एक दे ले निकले मोर नवा किरण के चमके चारों खूँट हो। ते कइसे थेथेर मेथेर अइसने के नाच डोकरा? बन गोला उठा के नइ नाचते बा। जिंदगी म कभू कभार नाचत तहू तो पसंद नइ आय डोकरी। माँ! काय बेटी? आई का होगे, अब्बड़ नाचत हस वो? तोर खुशी तुम्हारे बेटी। ए दाई, मोर खुशी मत, का होगे तेला महूँ ल बता। तो नाचे ल कहिके तोर ससुर मोला मन माड़े नचवइस मया। ओए, ते हा काबर नाचत होबे गा? ते ठूठो लौड़ी धर के नंगत नाचत हस। मैं तो नाचे वाचे नइ करे हँव, नाश्ता करे हँव, माँ ओला नाश्ता करे हँव। अई, ये काला सुनिस होही डोकरा हवा। मोला नचवा दंदरा डरे दई। आघू ल जाना त मरद त ठंडा ना त डोकरी। अरे बेटी, मैं चाय नाश्ता ला बना दिया। हाँ माँ। अरे, कहीं चला नइ जाने वो, मोर सास ससुर कहीं चला नइ जाने देखे। जो मैं इंग्लिश की मंगाई हूँ ना, उसको पिला देती हूँ। हाँ? रूपा। अरे माया। ये वाला चलेगी ना रे? आतर पदौड़ी गिरी। आज तुम्हारे लिए इसे मंगाई गोवा से। अरे दादा रे, मैंने तो सुना था पापा की परी उड़ेगी, ये वहाँ दौड़ेंगी कथे। कभी कभी दौड़ते भी है बुड्ढी। तेहा पल्ला दौड़त हवे ना? हाँ। जान तो दौड़बे तरिया पार। दौड़ेंगी ना। तरिया पार में। फिसल के गिरबे तरिया में गोंजा। मया। हाँ मम्मी। कस बेटी। हाँ। ये दे सीसी के काय या? मैं तो गंजी म चूल्हा म चाय मढ़ा हूँ। ये चाय असन दिखथे, चाय ये धुमतानी से बेटी। मम्मी। हाँ। इसे गोवा से मंगाई हूँ मम्मी। आई, खोवा ये कथे तुम का कथे डोकरा? ये वो, ये मंगा हो कथे वो? ऑनलाइन से मंगाई हूँ, ऑनलाइन से। काला तार लाइन कथे डोकरा? मैं तभी तब बिजली खंभा के लाइन ला देखे वो। ए कहाँ तार लाइन आ गे? आजकल के उल्टा जमाना वो, अन्नी बानी के निकलत जाथे। ए बिजली तेल होही का डोकरी? का जानबो दई? मया। हाँ मम्मी। कस बेटी? आई, ये मला देखथो त मोला समझ में नहीं आए, ये बीच के हता वो। आजकल टूरा मन के चुंदी हा घला बड़े बड़े रथे। हाँ। एकर पहिरावा ओढ़ावा देख के मोला समझ में नहीं आ। ये टूरा असन जूता, हाँ, मम्मी। अउ टूरा असन पैंट, हाँ। अउ टूरा असन कुर्ता, हाँ, मम्मी। टूरा असन चश्मा। हाँ। ए टूरी ए, धुन टूरा ए बेटी। आई, छिना माँ। मैं लड़की हूँ बुढ़िया, तुम्हें दिखाई नहीं देती क्या? ये का कथे डोकरा? मैं लकड़ी हूँ बुढ़िया, तुझे दिखाई नहीं देती क्या? मोला गुड़िया किहिस। तोला गुड़िया किहिस। तो जरूर गुड्डू कही डोकरा। मोर गुड़िया। गुड्डू। अपन संगवारी के सास ले इंग्लिश में कहत हे का वो? कहत घलो होही। जइसने मोर बहू पढ़इया, तइसने ओकर संगवारी हो। ये डोकरी, ये डोकरी। का? हाँ दे टूरी पागल हो गे वो। वहाँ देख ना, मोमबत्ती ल मुँह म जलाथे। ऐ कस बेटी, हमर छत्तीसगढ़ के टूरी मन अइसन बीड़ी वीड़ी नहीं पिए वो। ते अभी ले अइसने बीड़ी वीड़ी पियत रबे, फक फक ले तोर मेसा डारी ह जाग जही। कोई टूरा नहीं मांगही, कुंवारी बुढ़ा जाबे बेटी, मत पिए कर वो। मेरी तो पहले से सेटिंग है बुढ़िया। का कथे डोकरा? मैं पहली के सट्टा खेलथों गुड़िया। शहर के रहवइया वो, पैसा कौड़ी का कमी, टूरी मन घलो खेलत हे दई सट्टा। खेलन दे मरन दे हमला का। अस बेटी, ये बाजू में बैठे ते तोर कोन लगथे वो? ये मेरी बॉयफ्रेंड है बुढ़िया। अरे वो। ओ गलत फ्रेंड है। का कथे डोकरा? रंग रंग के गोठियाथे दई। ए लो अभी। कथे वो। ए लो रूपा, ए लो पी के, चलो यार पियो और चेयर्स करो। तू नहीं पिएगी रे? नो। क्यों नहीं पिएगी रे? ये तुम्हारे लिए क्यों पार्टी रूपा? थोड़ा सा पी ना रे। नो। थोड़ा सा रे। नेवर। अगर तू नहीं पिएगी ना तो हम लोग चले जाएंगे रे। कैसी बात है रूपा? तो क्यों नहीं पीते रे यार? ये सब कॉलेज में चलती थी रे, अब मेरी शादी हो गई ना, समझ ना यार। पी के देखो ना कैसे जबरदस्ती करी यार। दादा, करू करू लगथे। अभी कड़वा है यार। इसको पियो बेबी। वाओ, नाइस। चलो फिर चेयर्स करते हैं, अब लगा मीठा। चेयर्स। चेयर्स। खुशी हजार सही, गम जुदा नहीं होता। गरीब जितनी भी पी ले, नशा नहीं होता। झूम झूम ये डोकरी। कहाँ गे वो? चुम, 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 चुम। रंग रंग के गोठियाथस, इकर सन में तहूँ पी डरे होबे का हो, हैं? ओसने किहिस का डोकरी। वइसा नहीं कहे सियान। हाँ? आई घूम, घूम। घूम, घूम किहिस वो? अइसा? मैं वहाँ चुम, चुम कहत के ठेंगा ल धर के आत रहेंव। कस रे मंदही गंजी। ये सुग्घर है। ते कैसे रे? हैं? अरे बुड्ढी को भी पिलाओ यार। बीड़ी पिया। और बुड्ढी को पिला। ए रोगही रोगहा सियान दे, चल बेटी, ते मोर बहू हरस वो। देख ना भुंजा जाबे वो। ए डीजे वाले बाबू, बला दे मेरे डीजे लगाए हूँ तो डीजे बजाओ रे यार, डीजे तो बजा दो। आधे टूरा उलांड गे वो। मरन दे मंदही गांजी, तोर खटिया रेंगे रे। चल ओ डहर पगली। दारू के निशा म रंग, अबे रोगहा कइसे करथे डोकरा? हैं? ये डोकरी? काय? ए निपट गे कबो? चल ना रोगहा ल घुरवा म लेगते। तरिया म फेंकबो, तरिया में। अरे, क्या करे बुड्ढा? अभी उतारा पिलाओ ना, उतारा। अभी आधे मंदही गांजी। कस रे बाबू, तें त निपट गे रे, अउ कइसे जिंदा हो गेस या? अमृत हे बाबा। ए अमृत हे? हाँ। एला पीहूं त मैं नइ मरों ना? नइ मरस बाबा। अउ डोकरी हा? मर जथे देवा। एक आध पार्टी ना। तोला पार्टी म बुला, पार्टी म काबर नइ आय? अई आवा, ए मया, अई आ बेटी। लड़ गई। ए दे, दादी, तोर मा आधा लाल होए दे। ए दे धना मोला बने लगा, तहूं ल बने लगही धना ओ। एकदम मस्त हे रे, एकदम भारी मजा आथे। एला का कथे बाबू? अई आवा। जय भिंडी महाराज, जय, जय, जय। आई, आई, डोकरा घलो पियाथे का वो? आई, ओतरी पन देवी देवता के पाँव ला परथे। दारू मंद के पाँव परथे डोकरा, जिंदगी में नइ पियाथे, पियाथे। चुप, सुकलिया डोकरी। कोंटा म बइठते हैं? कोंटा म बइठ के रथस? चुप। तोरा के चुप। लिबिर लिबिर करत हे डोकरा। ते दू दू ठन दिखत हे, ते कस। तोरा काहे नइ लगे? एक ठन मइनसे कइसे अरे दू ठन रे, इधर आ। कहाँ लड़ गई है वो? अरे, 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 भाई रे! क्या वो? अरे, करिया कुकुर के तेरगा पूछी रे भैया। कि गली गली घूमत जाए हो। अरे, बड़ी तपेटा रोज के कि काय काय नरियाए हो। तोर मोर मया के रे। तोला काहे नइ लगे डोकरा? काय डोकरा? मार टूरी सा नाचत हस। कस वो? तोला काहे नइ लगे रे? कपड़ा ला तोला बड़ ढंग के पहिरे हे। अइसने गिंजरत हस, चुंदी मुड़ी देख बस गोड़े ला गुड़ा। ये पैसा नहीं बुढ़िया, तू के जाने गिर कबाड़ दिया नहीं कहीं के। ये डोकरी। आई काय वो? अरे हुम जागलान, हुम जागबो। एला का हुम जागही? देवता त आहे कबो। दारू के निस्सा पगली हे वो। कहाँ कहाँ एल मंगा पर दे। एकर मुंह म आगी लगे तेला दे। ये अतिक सुंदर दिखत हे, एकर चाल में कीरा परे हे वो। जेतरी सुंदर, तेतरी खराब कथे दई। मंदही गंजी मुंह म आगी लगे ते हा। हैं? पेमिन, रूपा, पेमिन। ए दारू पी ले, दारू पी ले, दारू पी ले रे। अरे हाय रे, अरे हाय रे, ए मउहा के दारू राजा रे, मउहा के दारू राजा रे। ए दारू पी ले, दारू पी ले, दारू पी ले रे, ए दारू पी ले, दारू पी ले, दारू पी ले रे। अरे हाय रे, ए देसी के दारू राजा रे, देसी के दारू राजा रे, देसी के दारू राजा रे। बने रे, बने महाभारत गाथस। तोर, अरे लड़ गई पगली, तोर मुंह म आगी लगे ते। हैं? क्या बुढ़िया, आ गई बीच में। हाँ। तोर सास पगली। अई तोर सास कुछ भी रहा है। अई मोला अभी पाठ चला है, मार। मैं तोर संगवारी खेदारत हूँ। चल रे। कदे अपन सास ला मारथस पगली। तोर खटिया रे। ए, बुढ़िया को पकड़। सुसमुही। आ, मोला कबे सुसमुही पीलाई। तोला गले। छोड़ ना डोकरा, छोड़ ना डोकरी। ते कते डहर डोकरा, कते डहर फेंका गेस वो। मैं तोर पाछू डहर फेंका गे रहेंव डोकरा। काला धरे रहेंव, वो ऊपर फेंकाय। अई, मैं गोड़ ला धरे हूँ, का मेला कोन तीरिस डोकरा? देख, इही गोड़ हे मोर। मोर सन तीर, बोरहम तीर आगिस होही वो। अरे तीर बने तीरे ते बने कनिहा ल धर के तीरते ते पाग पट। कनिहा चला धरत हों कहत रहेंव वो। कनिहा ल धरत हों कहत। अभी बात को चोरो बोरो हो जा रहते हो। ए पगली पगला रोगही रोगहा मन ला मोर घर ले खेदारन देवा। चल भगो रे। चल रे रोगहा लड़ंगा। जेतिक जान के हाथ तेतिक जान के। नट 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 नट। क्या गया? मैं पार्टी के लिए हूँ। हाँ। तो तोर बाप के घर रे। तुमको क्या हुआ भैया? बिलाई मुंह के। मोरा बिलाई के है। कहाँ जा रहे हो अभी? कुछ नहीं करके बुढ़िया मैं हूँ ना यार। अरे रोगहा, कूदो, कूदो, कूदो। देख, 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 डोकरा। गरम गे डोकरी, भारी गरम गे। तोला काबर गरम ही डोकरा? ये जरहिन मोला मारत हे, त तोला गरमी लगत हे। कइसे नी गरम ही? जिंदगी में पहली बार अइसन कबड्डी देखे हों, त कइसे नी गरम? कबड्डी डोकरा, एकर मुंह म आगी लगाते हा, मोला भी हम पटक के मारत रिहिस हे। भी हम पटक के मारत रिहिस हे? त मोला नी बताते डोकरी, एक आध ठेंगा महूं। ले आ मार। बढ़िया रहा। अउ मुंह मार के रे, ते बिलई रे, सुसमुई, या दे। ला मरइया बने हस, डोकरी हो गे फेर, जवान के ताकत हे रे। हाँ, बिलई। चल। देखा ना, देखा डोकरा। उठात, उठात। तेला काबर उठाथस? अगर नहीं उठी त तोला जेल हो जाही डोकरी। हाँ। उठा दे जा। उठ तो बहू, उठ ना बहू। ते जीत गेस बहू, ते जीत। कदे अपन सास ला मारथे रे, पापनी। मोर बहू, मोर बहू, गांव भर में नहीं हे। तुम दोनों झन जाओ। देखे, मैं बड़े होई जाते हैं वो। मोर सास, मोर सास। एकर खटिया रेंगा। हाँ? कैसे भी रे? मोला भी लइका रे। सुसमुही। ए, सुसमुही रे। आते हाँ। अरे, कल जागरी टोनी। मोला टोनी कबे? ए, घर मोर। मोर नोहे, ना ए घर तोर नोहे वो। ए घर डोकरा के। डोकरा के कहा था? डोकरा करे। कैसा? ए, बुढ़ा। किधर, किधर चले? डोकरी रे, घूम फिर में मोरेच में आथस। का कहा थे? सूरज? प्रणाम माते, प्रणाम। आयुष्मान भव पुत्र। मैं कुछ नहीं। कुछ नहीं जाना सा। ते सबो जानत होबे। मैं एक ही चीज ला जानत हूँ। जब ले हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बने हे ना, अरे घर ते घर राशन कारड तक डोकरी के नाम हे। ओ, ते सही कहा था। भगवान कसम। ये देखे, देखे, देखे। देखे, गुड्डू। जा, ओला छोड़। देखे, तो डोकरी दाई ह मोला घुमाही, मोला घुमाही गा। ओहो। अबे सिखाए। का खाते डोकरा? सबके निमान से बेटी। राशन कारड के नाम ह मोर में हे, अउ घर अउ खेत के नाम डोकरा के। अच्छा। तोर कसम बेटी। मोरा मर जाएगा, मोर कसम खात हे डोकरी। ऐसे कहे के डोकरी नहीं तो। ऐसे काबर आता डोकरा? सारी करम करे ते, अउ मार मोला खवाता डोकरी। सात भांवर में सात कसम खाहन हो। मरबो संगरा, जीबो संगरा, कोई डहा जाबो संगरा। सात भांवर किंजरे हो, त का मार खाए बर किंजरे हो डोकरी? मार खाए बर कथा, त मोर बांटा के परसाद ला तहूं नइ खाबे, त का मैं एके झन खाहूं। ए, भुटिया! अरे तो राम नइ भजो बेटी के जबान हंसो। का राम नइ भजा? ए, घर ले निकलो। अरे, ए, घर ले निकाल देबे त हम कहाँ जाबो, कहाँ रहबो न वो? ओए। कहाँ जाबे, कहाँ रहबे? ए, घर मोरे। हाय, हाय, सब कहे। जग में हाय समान। हाय से कोई न बचा। हाय से पिंजरा के मैना। मोर बोलत हंसा रे। कोनो डोंगरी मा जाके बासा कर रे। कोनो अंधेरा मा जाके बासा कर रे। पिंजरा के मैना, मोर बोलत हंसा रे। कोनो अंधेरा मा जाके बासा कर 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 रे। चल, चल। अरे, करम लगता है। करम के भुगतना, भुगतना पड़ेगा। बाबू तोला झुलिया झुला। बाबू तोला झुलिया झुला। बाबू तोला झुलिया झुला। बाबू तोला झुलिया झुला। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। निंदिया तोला रे बुला, निंदिया तोला रे बुला। घोड़ा लाहूं, हाथी लाहूं, घुन घुन बाजा। घोड़ा म चढ़े सरपट सैया दौड़े मोर राजा। घोड़ा लाहूं, हाथी लाहूं, घुन घुन बाजा। घोड़ा म चढ़े सरपट सैया दौड़े मोर राजा। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। निंदिया तोला रे बुला, निंदिया तोला रे बुला। चंदा मामा इही तोला दूध खिचरी भात, सो जा राज सो जा बाबू बरिया हीरा। चंदा मामा इही तोला दूध खिचरी भात, सो जा राज सो जा बाबू बरिया हीरा। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। तैं चढ़े रे हिंडोला, मिली हंस घोड़ा। निंदिया तोला रे बुला, निंदिया तोला रे बुला। ए कोतवाल बबा, घर में हवस का बबा? का होगे पूजा बेटी, काबर चिल्लात हस? बबा, एती कुटुम ल धर देस, मैं मंदिर जातेंव बबा। अच्छा, मंदिर जाबे? हाँ। अउ तोर कोतवालिन दाई हे तव? ओला त मैं नइ जानव बबा। ये दे, तोला एक झन फेर लइकोरी नादमिल घर में छोड़ दे हे वो। अब ये कहाँ निकले हे वो? का पता, बड़े दाई घर गे होही। ले, ओला बुलात हों, तहाँ ते जाबे। हाँ। हाँ। अरे आवो, अरे ये कोतवालिन। अरे हे कोतवालिन। ए का? अरे ते कहाँ चल दे रहे वो? कहाँ चल दे रहिस कथस? हाँ। तोला मंगात मंगात थक गेंव कोतवाल। ओहो, अरे तोर बर काला नइ लाए हों। काला नइ लाने कथस? हाँ। तोला त आमा खुला मंगाए रहेंव का कोतवाल। वाह। त ओकरे बर मैं बड़े दाई घर आमा खुला मांगे ल गे रहेंव वो। वाह रे। हाँ कोतवाल। दुनिया भर आमा खोय ला बर जा रहे। हाँ। अउ दू कठिया भर मैं घर में रखे रहेंव ते कहाँ? आई, ओला त खा डरेंव कोतवाल। ओहो, आधा तोर आमा खुला खवाई के मार में खुला। आई, तेहा का जानबे कोतवाल, तेहा रहते त जानतेस वो, आई। हाँ। कइसे लगथे तेला मैं जानहूँ, मोर आत्मा जानही कोतवाल। त तिहीच ह दुनिया भर ले पेट में होबे रे। आई, ते हा रहते त जानतेस 9-9 महीना ल बोहिथे त, आई। वाह। कइसे लगथे तेला मैं जानहूँ कोतवाल, आई। हाँ। माई लोगन के बात ला माई लोगन जानही, ते हा काला जानबे घुरघुरहा। वाह। त तुही ला अतिक ज्यादा भारी होगे। कइसे नहीं होही, आई? अतिक जियान पर गे। कइसे नहीं होही ता? त 2-4 महीना मोला दे दे। आई? तोला कहे नहीं लगे कोतवाल, आई? वइसन 2-4 महीना देख रहतिस ते का? मैं तोला 9 महीना दे देंव कोतवाल। ता? ते त 9वें महीना ल कथस। हाँ। मैं तो 12-13 महीना ल बोहि डारतेंव। हाँ, आई? कते हा 12-13 महीना ल बोहत होही कथों कोतवाल? नहीं बोहे वो। नहीं बोहे वो। ओहो। हाँ। अउ कस रे कोतवाली? का होगे? इहाँ नवा साड़ी ला अभी ले काबर पहिर डारे? आई, एला कथस कोतवाल? एला त मोर भाई घर गे रेहेंव ना, हाँ। त मोर मइके म दे हे वो। ओहो, ए लुगरा तोर मइके के वो? आई हाँ कोतवाल। या गोड़ के छाटी हव? या हमर मइकेच के। या नरी के माला हव? अउ मइकेच के कोतवाल। या पेट भीतरी के हव? हमर मइकेच के। हट, चल दे हो रहत तोर मइके डहर। आई? मइके के चीज ला मोला बोहाबे रे। नोहरे कोतवाल, पूरा मइके कहत कहत, यहू मइके के निकल गे रिहिस वो। हाँ। ता? यह मइके मा बइठे रहबे का? तैं ह मइके मा बइठे रहबे का? तोला देखंव नहीं मैं हा निहारे, तोला देखंव नहीं मैं हा निहारे, तोला देखंव नहीं मैं हा निहार के वो, तोला देखंव नहीं मैं हा निहार के, तोला देखंव नहीं मैं हा निहार के वो, तोला देखंव नहीं मैं हा निहार के। आइए कोतवाल। तैं ह झुझुआए कस बइठे रहिबे का वो? नहीं वो। तैं ह झुझुआए कस बइठे रहिबे का वो? तोला देखंव नहीं मैं हा निहार के, तोला देखंव नहीं मैं हा निहार के, तोला देखंव नहीं मैं हा निहार के। आइए कोतवाल, भोरहा म निकल गे जोड़ी, मोला माफ कर दे, मैं तोर पाँव परत हँव कोतवाल। ए! No touch me. I? Get out. त मैं कहाँ जाहूँ कोतवाल? मैं का जानों कहाँ जाबे? तोर ठेका ले हँव? आई? तोला कहीं ले आगे कोतवाल, आई? हाँ। हमरे चे वो का करे कथस, आई? त सिरतोन नइ बोलत हस? नहीं, झूठ बोलत हँव। वाह। हमरे चे वो? आई तो? त एक काम कर कोतवाल। का काम कोतवाल? अरे घर डहर पूजा बहू लइका ल खेलही कहिके देखत हे रे। हाँ। मंदिर जाहूँ कहत हे। हाँ कोतवाल। अरे लइका ल खेलाते। हाँ। तब बपरी कहीं बूता ला करतिस। हाँ कोतवाल। ते तो वहाँ बड़े दाई घर बइठे ल गे हे। आई ले चल ना ता। ले चल घर डहर। ले चल। ये पूजा बेटी धरा तोर कोतवालिन दाई ल वो। हाँ, लइका ल बने खेलाबे। हाँ कोतवाल। हाँ, रोवाबे झन। चुप जा बेटा, चुप जा रे। ओ तोर खजानी ला ता। चुप रे। ए वो, दे यार हरे। ओ रो रो रो। ओ बेटा, ओ रो रो रो। ओ ला ला ला। ओ लु लु लु। अरे चुप रे। ये ले। अइसे खेलाथे न भोकवी। आई, कते हे इसने लइका खेलात होही कोतवाल, आई। दुनिया ह ये ले ले ले, ये ले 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 कथे। वाह। त ते ह कइसे वा, हे लु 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 लु, हे लु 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 कथे। हमर लइका रहतिस त हमला आतिस रे। आई हाँ कोतवाल। हमर लइका ही त हम खुदे सीख जाबो। आई हाँ वो। ले धर। चुप जा बेटा, ओ तोर पापा खजानी लात री। चल लल्ला। ए वो। अइसे खेलाथे रे भोकवी। आई हाँ कोतवाल, चुप्पे हो गे वो। हाँ, तोरे सही। हाँ। फेर कोतवाली। का हो गे वो? ये टूरा के पाछू डहा कइसे कच्चा कच्चा लागथे वो? आई, सुसु कर डरिस होही का कोतवाल? मोला सुसु करे हे तइसे नइ लागत हे वो। आई दिखा, नइ करे हे कोतवाल। मोला चीची करे हे तइसे लागत हे। आई, एला मैं पैम्पर्स पहिना के लाए हँव कोतवाल। पैम्पर पहिरा हे? ता? ले धर। दे। अउ कस रे कोतवाली, ना तो तोर लइका खेलाए ला। नहीं आय कोतवाल। ना लइका भुलियारे ला। नहीं आती हूँ। त तोला हलाए लाथे। आई, काला कोतवाल। ए झुनझुना ला। आई, एला कथस कोतवाल। हाँ। एकर बाद में इस हाँ, ए झुनझुना ला हला। हाँ। अउ लइका ल खेला। हाँ कोतवाल। चल बड़े दाई घर डहर जाबो। चल वो। चल। तोला दुर्गा कहों कि काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। का मैं चघावों तोला दर्शन दे माँ, ओ माता रानी। का मैं चघावों तोला दर्शन दे माँ। तोला दुर्गा कहों माता काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। तोला माता, तोला तोला माता, तोला तोला दुर्गा कहों माता काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। तोला माता, तोला तोला माता, तोला। संत गुरुजन से नी कहाय, जय कर्मा बूढ़ी माई माँ, जय माता दी, जय माता दी। संत गुरुजन से नी कहाय, जय कर्मा बूढ़ी माई माँ। घोघरा नरवा म बइठे हे रानी बनके, धरती के गोदी में जाई माँ। बड़ बड़ समलाई, डोले रात ते बंजारी, ओ माँ भवानी। तोला दुर्गा कहों माता काली, चारों धाम तोरे हे पुजारी, ओ माँ भवानी। मोला घर जाए बर लेट होही। एती दाई बाबू ला प्रसाद देथंव, तब मैं घर चलथंव। ए दाई प्रसाद। अई दे बेटी, अई कोन अस बेटी, मोर आँखी कान नहीं। एक आध रुपया होही दे दे बेटी। अई, ए तो मोर माँ के वजह से लगथे कि मोर माँ थोरी, माँ। कोन अस बेटी, मोर आँखी कान नहीं दिखे, मोला माँ कथस। उठ माँ, मैं पूजा हरंव माँ। अई पूजा, तैं मोर असन दुष्टिन पापनिन ला तैं माँ झन कह पूजा। आज मैं तोला घर ले बेघर नहीं करतेंव बेटी, तो मोला ये दिन देखे ला नहीं पड़तिस पूजा। मोर असन दुष्टिन पापनिन ला कई कर चुलगू भर पानी में जाके डूब मरना चाहिए पूजा। तेला माँ कहिके पुकारत हस बेटी। चुप हो जा माँ, चुप हो जा। बेटी मयारू मोर पूजा, बेटी मयारू मोर पूजा, बेटी वो, धन पूजा, बेटी वो, बेटी मयारू मोर पूजा, बेटी मयारू। चुप हो जा माँ। माँ, मोर किस्मत में जैसे लिखाय रहिसे, वैसने मोर साथ होइसे माँ। वो बात ल छोड़ा ना मना, मोर साथ मोर घर चलो ना माँ। काकी मोर घर दुआर बेटी। कैसे कुछ ई मंदिर मोर घर दुआर हरे पूजा। कैसे गोठियाथस माँ? ई मंदिर में बैठे बैठे दर दर भटकहू, ओकर ले मोर साथ में चल ना माँ, चलो ना बाबूजी। पूजा बहू बने भागा कहा थे। अरे कहाँ यहाँ मंदिर देवाला मा भटकत रहो। अरे हमरे बहू ताय ना। चल सियानी, सियानी, देखत हस। अरे जेन बहू ला ते घर ले निकाले रहे, आज उही अपन कोरा म तोला समेटत हे वो। सियानी, अरे इही ला तो समय के खेल कहे जाथे। चल सियानी ना चल। अरे वो कुटिया भी लेगी ना, तो वो कुटिया भी हमर बर सरग बरोबर हे वो। अरे वो कुटिया भी हमर बर सरग बरोबर हे। चल सियानी। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम। दाई ददा हे सरग बरोबर, तीरथ हवय चार धाम। हे राज भोला सगवार, जिनकी मत हे बेटा। चुप हो जा माँ। माँ, तें मेर खड़े रह, मैं कोतवाल बाबू ला बुला के लाथंव। ए कोतवाल बाबा, ए कोतवालिन दाई। आ गे बेटी मंदिर ले। बाबा प्रसाद। हाँ दे बेटी। पाँव परत हंव बाबा। हाँ, ले खुश रह पूजा। पाँव परत हंव कोतवालिन दाई। खुशी रह पूजा। ये कोतवाल। अई, का होगे कोतवाल? अरे बाबू थोड़ी पतोस का हो। अई, ए बड़े दाई मन सन खेलत रिस कोतवाल। पिया गे रिस ना तेकर सेती। अई, हाँ वो। फेर कस वो? हाँ। पूजा बहू जतिक जान ले मंदिर ले आए हे। हाँ कोतवाल। ओतिक बेरा ले घर ह गरू गरू अस लागथे हो। अई, हाँ वो, जतिक जान ले मैं बड़े दाई घर डहर ले आए हंव ना। हाँ हो। ततिक जान ले घर ह गरू गरू असन लागथे कोतवाल। मोला तो अइसे लागथे हो। कइसे लागथे हो? पूजा बहू सन में बहरी हवा गरेरा हे तइसे। हाँ कोतवाल, बड़े दाई ह किहिस हे। का किहिस? देख के बहू तहूँ हरू गरू हवस। हाँ। कोई डहर ले आबे त घर में पानी छित के निंगबे किहिस कोतवाल। ये दे, जे सियान मन के सुनथे तेकर बनथे कथे। अई हाँ वो। फेर अब के बहू बेटी मन कहाँ पाबे? हाँ। कोई खेत खार डहर ले आए, चाहे जंगल झाड़ी ले आए, सोझे आके घर में खुसरथे। अई हाँ कोतवाल। तो ओकरे सेती सियान मन बरसथे। फेर मोला अइसे लागत हे। कइसे लागत कोतवाल? मोला घर ला जांच करे लागही तइसे। अई, ले जा तो चेक करके आबे कोतवाल। हाँ, मैं आवत हंव। ले जल्दी आबे। हाँ, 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 हाँ। अरे बाप रे, यहाँ एक अउ दो, ओहो, एक, दो, तीन, एक, दो, तीन, ए कोतवालिन। अई आगे। अरे आगे, आगे। पूजा बहू बइहा गे हे का? कइसे बइहा गे तो? अरे अभी ओकर टूरा नानचुन हे। हाँ कोतवाल। अउ वो तीन तीन हाथ के पुतरी पुतरा ल घर में लाए हे वो। अई, पुतरी पुतरा लाए हे? हाँ। पूजा ह लइका के मया म लाए होही कोतवाल। अरे उहाँ तक के ठीक हे। हाँ। फेर कहीं काम ला हमला पूछे बिगर नइ करे। नइ करे कोतवाल। अरे वो बेटी बरोबर हम अपन घर में राखे हन। अई हाँ वो। त तोला एकाध भाखा पूछे हे वो? पूजा ह मोला कहींच नइ पूछे कोतवाल। नइ पूछे? नइ पूछे हे वो। बला तोला वो। पूजा, ए पूजा। हाँ कोतवालिन दाई। ए दे कोतवाल बिलात हे या। का होगे बाबा? कस वो पूजा? का होगे? तोर दिमाग अकल ठिकाना में धुन नइ हे वो। त का होगे बता ना बाबा। अउ तोर लइका भी नानचुन हवे। हाँ बाबा। वो ह बड़े बड़े पुतरी पुतरा ल वो ह घर में लाके रखे हे। पुतरी पुतरा? हाँ। कहाँ हे बाबा? वो भीतर में माड़े ते काय वो? पुतरी पुतरा नो हे बाबा। त काय? मोर माँ अउ मोर बाबूजी। माँ अउ बाबू? हाँ। ते कइसे बात करथस ते ह वो? अरे तोर बचपन न रहिस तब के तोर माँ बाबूजी गुजर चुके हे। कते माँ बाबूजी के बात करथस? बाबा, मोर सास अउ ससुर जी बाबा। सास अउ ससुर हे? हाँ बाबा। त तैं ओमन ला काबर मोर घर म लाए होबे? मंदिर में बैठे रहिस हे, दर-दर भटकतिस, ओकर ले अपन साथ में लाए हंव बाबा। अच्छा, ओमन ला मर जान देने रहिस ओड़ा। काबर लाए होबे मोर घर में? अरे मोला पूछ के लाए हस तैं? कहाँ खुश रहे एमन? ए सुकलिया, ए डहर आ। काय कोतवाल? एती आ डोकरा। ए, का होगे कोतवाल? कइसे मोर घर में आके खुसर गे? ए, मंदिर में भीख मांगे ल बइठे रहेन कोतवाल। हाँ। पूजा ह चिन परिस त धर के लानिस त तोर घर में आहन। हाँ। धर के लइस तहन आ गेस। हाँ कोतवाल। मोर घर ला अनाथ आश्रम समझ गे हो का? तुंहर दोनों झन के पाले के ठेका ले हंव मैं हा? हाँ? अच्छा, लइस तहन आ गे। चलो मोर घर ले निकलो। चलो ना। अरे कोतवाल बाबा। ये कहाँ के हो? इमन ला घर ले झन निकालो बबा। अउ का करों बेटी, अउ का करों? अगर इमन ला घर ले निकालहू, त इमन कहाँ जाही, कहाँ रही बबा? कहाँचो जाए, कहाँचो आए, चाहे मर जाए। बबा, इमन ला घर ले झन निकालो बबा। वाह पूजा बेटी, वाह। भुला गेस वो दिन ला, जेन दिन में तोला मार पीट के घर ले बेघर करिस, वो दिन ला देख, वो दिन ला याद कर बेटी, वो दिन ला। अरे जेन दिन मैं रहेंव, तब तो ते आज दुनिया के मुंह ला देखत हस, नहीं तो आज ले तो मर के माटी हो जाय रहिते। अउ तैं ओमन ला मोर घर में धर के लाय हस। सब ला जानत हंव बबा, बाकी सुनत हस बबा, मोर किस्मत में जैसे लिखा रहिसे, ओइसने मोर साथ होइसे बबा। अगर मैं भी ओकर मन के साथ कोई चीज करहूँ, त ये दुनिया वाले अउ चार समाज वाले मन का सोचही बबा? का होगे, मैं ओकर कोख ले जनम नइ ले हों त? आखिर में तुमन मोर माँ अउ मोर बाबूजी हे ना बबा। वाह पूजा बेटी वाह, अरे धन्यवाद हे बेटी तोर स्वर्गीय माता पिता ला। अरे जेन दिन तैं अतका दुख दर्द सहे के बाद ये अपन सास ससुर ला अपन संग म लाय हस। वाह बेटी वाह, वाकई में तोर दिल में बहुत बड़े जगह हे बेटी, बहुत बड़े जगह। मैं तो स्वर्गीय तोर माता पिता ला धन्यवाद देथंव कि जाय के पहिली तोला अच्छा संस्कार दे के गे हे बेटी, अच्छा बात ला बता के गे हे, जेन ला तैं अभी अपन आप में चलावत हस बेटी। जेकर सेती तो कहिथे तोरे जैसे बहू ला संस्कारी बहू। ए गांव में हमर तोरे जैसे अगर संस्कारी बहू होगे ना बेटी, तो हमर गांव तो गांव का, हमर देश सुधर जाही। अउ हाथ जोड़ के बिनती चाहत हंव महतारी हो, ए हमर अवइया पीढ़ी लइका मन ला ना अच्छा संस्कार देवा महतारी हो। देखत हव ना आज हमला समाज में का देखे बर, का सुने बर मिलथे। मोबाइल के, यूट्यूब के जमाना हे महतारी हो। देखव का चलत हे संसार दुनिया मा। हमर छोटे छोटे लइका मन ला अच्छा संस्कार देवा महतारी हो, ताकि ससुराल जाके आपके नाम उजागर कर सके महतारी हो, नाम उजागर कर सके। इही संदेश ला हम आप तक पहुंचाय के प्रयास करेन महतारी हो। जो भी टूटी फूटी भाषा में गलती हो होही, ओला हमला लइका समझ के माफ कर दो महतारी हो। क्षमा चाहथन। सुनत हस पूजा बहू? हाँ बबा। तैं अपन सास ससुर ला संग में लाय हस ना? हाँ बबा। उही प्रकार के एकर अच्छा सेवा भक्ति करबे बेटी। हाँ बबा। ताकि आगे चल के तोला अउ मेवा मिलही। हाँ। ठीक हे बेटी, ले चल। अबे रे सुकलिया। काय कोतवाल? कैसे? का, कैसे कथस कोतवाल? पूजा बहू ला घर ले काबर निकाले रे? काबर कैसे कथस कोतवाल? हाँ। सब ओकरे जौर के बहू बेटी के लोग लइका देखेंव कोतवाल। हाँ। मैं सोचेंव, सबके बहू के लोग लइका आगे दई, मोर बहू के लोग लइका नइ दिही का भगवान हा? का उपाय करों कहिके घर के पैसा ल मिही चोरा लेंव अउ डोकरा ल बता देंव, मोर कन्हैया बेटा ल तको बता देंव, तब मोर बेटा दूसरइया बहू लानही तेकर लोग लइका होही कहिके सोचेंव कोतवाल। एक नंबर काम करे हस सुकलिया। अरे मानथंव तोला तो हमर छत्तीसगढ़ सरकार हे ना, तोला मेडल देही, मेडल। अउ ए हमर गांव के दाई दीदी मन तोला पुरस्कार देही। अरे धिक्कार हे तोर जैसे सास ला। अरे तैं तो धरती ला बोझ हस। अरे तोर जैसे सास ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे तैं अपन सती सावित्री जैसे बहू पर ऐसे कलंक लगाय हस। अरे शर्म आना चाहिए तोला। थोड़ा सा मन में शांति नइ रखे, मन में धीरता नइ रखे। अरे नारी के बात ला नारी नइ समझ सके, तो फेर नारी केहे मा धिक्कार हे तोला। वाह सुकलिया वाह। अब देखे तोर नावा बहू के करनी कमई ला। हव कोतवाल। अपने हाथ मा अपने पैर मा कुल्हाड़ी मार के घाव कर डारे। इही ला कहिथे सुकलिया, करनी दिखे मरनी के बेर, झांपी दिखे पठौनी के बेर। ये हमर तइहा सियान मन के कहावत बने हे, ये कोई गलत नहीं हे। इही ला तो कहिथे। अब देखे कोन साथ दिस तोला? पूजा हा कोतवाल। पूजा हा। देख सुकलिया, जेन नाम से तैं पूजा बहू ला घर ले बेघर करे रहे ना, वो अब खुशी के माहौल बदल गे। का खुशी के माहौल बदलही कोतवाल? अरे तोर नाती आहे नाती। अरे मोर नाती आहे कथस? हाँ। त मोर नाती ल मैं आँखी म देखहूँ त पतियाहूँ कोतवाल। ते कहाँ ल पतियाबे? ये तो जनम के कहे रही अस त काला पतियाबे। हे पूजा बेटी, ला तोर टूरा ला, तोर सास ला धरावा। कोतवाल कहात रहिस ते सही बात हे पूजा। हाँ, हमन तो दोबला हन वो। ए दई, मोर नाती मोर कन्हैया बेटा सन सुख सुख ले पंडरा हे डोकरा। हाँ, सुख सुख ले पंडरा नहीं रही, तो सही बिलई रही, बेलवी के तर के। तोर बबा ला आँखी मार दे बेटा, पप्पी ले दे रे दादू। हव रे। रहा न तो लाइन। इही हमर नाती हे वो। हाँ वो। जियत भर के साथी हे डोकरा। हाँ जी। मर खून खून को देबे मत बेटा। अरे, ये मन ला माटी मत देबे बेटा। एक कन हुसियार बाढ़बे रे, तहन तो डोकरी दाई ल काटबे चानी चानी रे, फेंक देबे। चल बेटा, तोला गरम पानी में नहाहूं रे, लाइफबॉय साबुन में बेटा, कमची ला आगी में सेंकहूं, ठंडा करत हे रे। हाँ, काबर नइ नहाबे, नाती पा देस ना। अई कोतवाल। ओला का होगे रे? का होगे कथस? अउ जले म नमक डाले बर आथस। अई तो लइका हमन लाते लात में मारत हे कोतवाल। ए! ये बइहा गे हे का ये हवो? बइहा गे हे कथस, अई? ते हा रहते त जानतेस कोतवाल, अई? वाह। कइसे सहाथस तेला मैं जानहूं, अई? अरे हो, त हमर लइका आज नहीं हे त कहाँ लात में मारही रे? अई, देखबे कोतवाल। त देखाबे वो। ले देख त। हाँ। ओहो, हमर लइका पेट भीतरी अतिक बदमाश हे वो। आज हित कोन जन कतिक बदमाश ले हे। जा कोतवाल, मितानिन जल्दी बुला हे वो। अरे, तब हिन नहीं बताते वो दिन बादर पुर गे कहिके। ले जा तो कोतवाल। हे सुकलिया। आए कोतवाल। अरे, एती आ, एती आ वो। का ए? हमर घर कोतवालिन के दिन बादर पुर गे हे वो। आई। वो मितानिन कर जल्दी ले। आई। अस्पताल लेगबे जल्दी। आई ले अस्पताल लेगहूं। अउ सुन। का ए? अगर एम्बुलेंस नहीं आही ना, हाँ? तो भैंसा गाड़ा में जोर के लेगबे। तोला काहे नहीं लगे कोतवाल? चल बेटी, एम्बुलेंस ला बलाहूं। ले, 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 चल, कोतवाल ले। कंजूस हे का। अब मैं पंचायत डहर जावत हूँ। पाँव परत कोतवाल बबा। हाथ रे रोगहा टूरा। का होगे गा? रच रच ले गोड़ ला खूंद देस रे। ओहो, त ते बिना चप्पल के कहाँ घूमत हस गा? वाह, एकर बात ला जानत हस कहीं ला? नहीं। अरे मैं बिहनिया ले 5 बजे सीत में रेंगे बर जाथों रे। काबर गा? अरे, सीत में रेंगे ले आँखी के रोशनी बढ़थे रे। ते हाथ चश्मा लगा हस। अरे, त इही मत लगे कहिके जाथों रे। वाह, चप्पल ला ले नहीं सकत, देख ले बहाना करत। थोथना। वाह। का हम नौकरी वाले ले नहीं सकबो रे? वो तो दिखत हे पहिने से। हाँ, तुमन काला जानहू पढ़े लिखे गंवार रे। अब सियान मन जानहू भाई, ओला अभी के लइका मन कहाँ जानहू? हाँ, त हम योगा करथन, सब करथन। अरे। तुमन काय करथो रे? हाँ। तब मजबूत हवन अभी ले, स्ट्रांग। बढ़िया हे भाई। तब एक दिन हाले हड़बड़ हड़बड़ आवत। मोला पूछे बबा। हाँ। भिलाई गे रहेंव बबा कोतवाल, हाँ। वहाँ से काम में आत हों। अच्छा, काम से आत हों। भिलाई डहर ले। हाँ। भिलाई डहर सब बने बने गा? मोर काम धाम तो सब बढ़िया चलत हे, ते बता गाँव दिन के हाल चाल ला। अरे हमरो डहर बढ़िया बढ़िया हे बेटा। अइसे? अरे भगवान ए साल पानी बादर बने पुरो हे। अइसे? अरे ए साल दबा के धान होही। अउ दबा के बोनस झोंकहू। बोनस झोंकना हे। उही तो चाहत हो किसान मन अउ का। हाँ। त सुन ना बबा। ओए। एक आध दिन हमर घर दिन गे रेहेस का गा? अरे काली वो रामायण होइस रे। हाँ। मैं गे रेहेंव तुँहर घर डहर। कइसे हमर घर दिन के हाल चाल कोतवाल बबा? अरे तुँहर घर डहर सब बढ़िया हे। बढ़िया हे? हाँ। अइसे ना? फेर सुनत हस रे। बता ना। अरे तोर बाबूसी बइठे रहे। हाँ। तुँहर घर। हाँ। त तुँहर घर नवा नवा आए, मैं दिखी चाय धर के ते कोन हे? अरे ओला कहिस कोतवाल बबा। हाँ। ओला तोर बर नया बहू बना के लाहूँ गा। हाँ, तेरे भोकवा। ते कब कब नवा बहू लात रे, हमला पता नहीं हे रे। बात अइसे हे बबा। हाँ। ओह जल्दीबाजी में होइस हे। अच्छा। हाँ। जल्दबाजी में होइस हे। हाँ कोतवाल बबा, ओकरे सेती कोई नहीं बता पाएँव भाई मैं। हाँ, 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 हाँ। हाँ। त नवा बहू ला हते का नाम का हे? नाम ला पूछे गा? हाँ। गजब सुंदर नाम गा। का नाम हे बेटा? माया नाम हे, माया। अच्छा रे भोकवा, ओतिक अच्छा सुंदर बहू के नाम चुना लेबे रे। अउ कतिक ला मार रहे ओकर नाम ला बाबा। अरे ओला माया नहीं कहे रे। अरे माया नाम हे त माया नहीं कहूँ त का कहूँ गा? ओला महामाया कथे। हाँ, वो देवी हरे का। जेकर आले तुहर घर कुरिया चकाबम हो गे। वाह। हाँ, तोर दाई ददा ला खाना पीना फुल हो गे हे। काम में गे हँव त माया ल बोल के गे हँव, समय समय में खाना पीना देबे कहिके। हाँ, कहे रे? हाँ। अउ वो पूजा बहू। ओकर नाम झन ले मत कर। त ते मोर बर काबर भड़कथस रे? ते कहीं नहीं जानत। त हम काला जानबो रे? गाँव घर में रह के कहीं नहीं जानत गा। त घरो घर के ठेका ले हन गा। मैं ह तोल जानत होही कहत रहेंव गा। वाह। सुनत हस? हाँ। पूजा, पूजा कहत हस, पूजा का काम करे बता? का काम? घर ले 10-10 हजार ला चोरा के भगा गे हे। ओहो, त ते देखे हस रे? हम नहीं देखे हन। त तोला कोन बताइस? हमर माँ बताइस हमला। तोर माँ बताइस तहन पतिया गेस? त नहीं, मोर महतारी मोर से झूठ बोल दिही। हाँ, तोर महतारी सत्यवती हे रे। गाँव भले एके झन हे। वाह रे वाह, ते नवा बहू ला हस ना? हाँ। ते बड़ा जोरदार हे रे। त? ओकर आले तोर दाई ददा ला तो खाना पीना फुल हो गे हे। कइसे? हाँ, जइसने पाहे तइसने पोरसे हे रे। का पोरसे हे गा? का इडली, बड़ा, समोसा, भजिया, आलू गुंडा, गुलाब जामुन, चमचम। इतना खवई खा हे? अरे खाना पीना फुल। ओहो, बन्नेच खा हे मतलब। खवई के मारे तोर दाई ददा ल वहाँ डाबा धर ले। ओहो, इही बात ला डर्रात रहेंव कोतवाल बाबा। हाँ। माँ बाबू मन सियाना शरीर में काबर अतका खाई जब पचा नहीं सके त कथों। ओ, ते नवा बहू ला हस तेकर सेती रे। माया ल भी समझना चाहिए ना भाई। हाँ। सियान हे त रहत जादा देवत नहीं कहिके। हाँ, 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 हाँ। नवा बहू एक मन मारे खाए हे रे। उही ल त कथों नहीं खाना रहिसे। घर जाहूँ, ओमन ला अच्छा समझाहूँ मैं ह। हाँ, हाँ, ऐसा नहीं खाना चाहिए। हाँ। ले त मैं जात हँव बाबा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे, ए रे रे, ए रे, ए रे। अउ का खांगे गा? ते घर जात हस? हाँ। त घर में काकर से मिलबे? काकर से मिलबे कथे, अतिक दूर ले आत हँव, मोर माँ बाबू सन मिलहूँ, काकर सन मिलहूँ? अरे तोर माँ बाबू तुहर घर नहीं हे। वाह, हमर घर नहीं रही त कहाँ रही गा? अरे तोर माँ बाबू जी हमर घर हे। तुहर घर का बइठे ल गे हे? हाँ। अरे बइठे बर नहीं रे। का? अरे तोर दाई बाबू ह सुई लगाय जात रहिसे। हॉस्पिटल? अस्पताल। अइसे? हाँ। वो मन ला आधा बीच ले लहुटा के। ओहो, त तेहा काबर वापस ला हवे गा? अरे, त सियान आदमी पैदल कहवा रोड में जातिस रे। वो भी बात सही हे बाबा। ओकर सेती लहुटा के लाए हँव। हाँ। अउ वो हमर घर में सुई पानी लगवा दे हँव। अच्छा, ते लगवा हस बाबा? हाँ। बने करेस कोतवाल बाबा। ले त चल भाई, तुहरे घर जाहूँ, अपन घर लेके अपन माँ बाबूजी के सेवा अपन हिसाब से कर दूँ मैं। ले चल बेटा, चल। हाँ। ए कन्हैया। हाँ, कोतवाल बाबा। इही कर खड़े रह बेटा। ले, ठीक हे बाबा। मैं पानी भेजवात हँव। हाँ। ए पूजा बेटी। हाँ बाबा। अरे कन्हैया हे बेटी। हाँ बाबा। तोर माँ बाबूजी हमर घर हे केहेंव तब आहे, तोर नाम ला नहीं बताहूँ बेटी। त मोर नाम ला काबर नहीं बताएस बाबा? ते जानत हस ना, तोर नाम ला बतातेंव त कन्हैया उ लहुट के चल देतिस वो। हाँ। तेकर सेती नहीं बताहूँ बेटी, ले ते जा, अपन पति धर्म ला निभा। हाँ बाबा। ओला एक लोटा पानी दे का। हाँ। जा। ए तो जी पानी। अरे पूजा, त दूर हट जा मोर नजर के सामने से। तेहा तो दिन मर गे रे, जे दिन घर ले पैसा ला लेके भागे रे, अउ आज ते मोला पानी देत हस। ए पानी में तोर मुंह ल धो, अउ देख सामने कोन खड़े तेला। अरे का चीज के कमी रहिसे? हर चीज के पूर्ति त मोर माँ बाबूजी करत रहिस न तोर। यहाँ तक के तोला घर में बहू नहीं, बेटी समान रखे रहिसे। लेकिन आज तू ओकर इज्जत के साथ साथ मोरो इज्जत ला मिट्टी में मिला के रख देस। अरे तोर जैसे नारी ले ना चुल्लू भर पानी में डूब के मार दियो। वाह रे कन्हैया वाह। अरे तोला कुछ लगथे? अरे बिना माँ बाप के लइका ऊपर हाथ उठाथस। वाह रे कन्हैया। पूजा बेटी, उठ बेटी, वो लोटा के पानी ले, हमर एक लोटा पानी बाची बेटी ले। वाह रे कन्हैया वाह। आते साथ तैं लइका ऊपर हाथ उठाथस। अरे का चीज जानथस ओकर बारे में? ये बात मारत पीटत हस। अरे सही बात ला जानबे ना, तोर पैर तरी जमीन खिसक जाही अभी। अभी दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही। ए सुकलिया। काय कोतवाल? ये डहर आ। ए, का होगे कोतवाल? घर में खुसर के काय करत हस? लइका के पेट ला सेकत रहेंव कोतवाल। हाँ, लइका के पेट सेके के बहाना करत हस अउ लइका के पार्ले जी ला तैं जमात हस। कइसे गोठियाथस कोतवाल? या ढूंटी कस पेट ला निकालत हस। ला कहीं नहीं लगे कोतवाल। कोटवार घर के खवई हे न बने, खा कस के। जा तोर एकलौता बेटा आहे, मिलबे। आहे? हो। कतिक जान के आहे कोतवाल? अभी आहे, जा। कतिक जान के आहे बेटा? पाँव परत हँव माँ, अभी तो हँव माँ। अउ कइसे माँ तुमन कोतवाल बबा घर का करत हव माँ? का करत हँव कथस बेटा? अपन करम के भुगतना ला भुगतत हँव गा। ते का गोठियाथस माँ? का गोठियाथस कथस बेटा? हाँ माँ। घर के पइसा ल पूजा नइ चोराय रिहिसे गा, मिही चोराय रहेंव बेटा। मतलब ते मोर से अतना बड़े झूठ बोले हस माँ? मैं तो दूसरइया बहू लानही तेकर लोग लइका ही कहिके सोचेंव बेटा, ओकरे सेती तोर कर झूठ बोल देंव गा। वाह माँ वाह, आज कतना बड़े गलती करेस अउ कतना बड़े झूठ बोलेस माँ। खुद तो गलती करेस ते करेस, आज संग में महूँ ल गलती करवा डरेस माँ। आज मैं अपन पूजा ऊपर हाथ उठा डरेंव माँ, जेकर कोई गलती नइ हे माँ। बहू बहू के तोर बर कहीं से भी खोज के बहू ला देखेस ओ बहू हमर घर के का गति कर दिस तेला। हमर हंसता खेलता परिवार ला पूरा बिखेर के रख दिस माँ, वो भी सिर्फ तोर एक गलती के कारण माँ। अइसने में कदे लइका अपन महतारी ऊपर भरोसा करही माँ? तोरे असन लइका भरोसा करही रे? अरे महतारी ऊपर भरोसा करना भी चाहिए। महतारी महतारी होथे, लेकिन तोर महतारी तो महतारी नइ हे रे। ये तो माता कैकई से गय बीते हे। अरे माता कैकई तो भगवान राम ला 14 साल के लिए वनवास भेजिस। भगवान राम देश विदेश में जाके बड़े बड़े राक्षस ला मार के हमर भारत देश के उद्धार ला कर दिस। अउ तोर महतारी ला देख, तुही ला कमाए बर जान दिस, अउ अपने घर में अपने आगी लगा के रख दिस। देखे तोर महतारी के आदत अइसे हे। अइसे गलती होगे बेटा, मोर माफी देबे कन्हैया। कोई बात नहीं माँ, गलती छोटे बड़े सब सोच ले, अंदर ती चल माँ। कोतवाल बबा। हाँ। मोला अउ मोर महतारी ल माफ कर दे कोतवाल बबा, हमर दोनों झन से गलती होगे बबा। देख बेटा, तोला गलती के पश्चाताप तो होगे ना? हाँ कोतवाल बबा। गलती सबसे होथे बेटा। अरे तैं सुकलिया के बेटा नहीं, तैं तो हमर लइका हस। अरे गांव के लइका कोनो गलती कर दिही त का ओला गांव से बाहर कर देबो? ना कन्हैया ना। अरे गलती तैं करबे त हम ओला समझाए के क्षमता हमर पास हे बेटा। ले ठीक हे कन्हैया, गलती सबसे होथे। फेर सुनत हस कन्हैया? हाँ कोतवाल बबा। अरे तोर वइसने आहे रे। अरे तोर लुरु लुरु आहे रे। देख भाई, बने बता डर भावत मोला। कुंटू आहे रे। त उसकी कहास कोतवाल बबा, ते पापा बन गे कहिके। पापा बन गे। अभी मोला घर ले बहिरी निकाल दे रे। हाँ। हाँ, करत हँव। ए, सुकलिया। ये तो बहुत खुशी की बात है कोतवाल बबा। कुंटू ल धरावो। अये कन्हैया तोर बेटा गा। तोरे असन सुख सुख ले पन रहे बेटा। हाँ माँ। सुनत हस कन्हैया? सुनत हस कन्हैया? हाँ कोतवाल बबा। अउ तोर गैर हाजिरी में हम तोर लइका के छट्ठी बरही नइ करे हन जी। अइसे ना? हाँ। त ए दे मैं अभी छुट्टी मा हँव भाई। हाँ। अब ले मना के जाहूँ कहत हँव, लेकिन एक बात कहूँ कहत रहेंव कोतवाल बबा। का बात हे बेटा? मैं जब से आए हँव ना, हाँ। तब से मैं हमरे परिवार ला तुँहर घर देखत हँव। हाँ। तुँहर घर कइसे कोई नइ दिखे, कहाँ हे हमर कोतवालिन दाई गा? अरे, अउ तोर कोतवालिन दाई के बात ल कहे बेटा। हाँ कोतवाल बबा। अरे वो अस्पताल गे हे रे। हॉस्पिटल गे हे? ओ। तबीयत ठीक नइ हे का गा? अरे बात वइसन नइ हे। कइसन हे? अरे जइसे पूजा बहू माता रानी के सेवा ल करिस, हाँ। तब भगवान माता रानी हर पूजा ल चिन्ही। हाँ कोतवाल बबा। इही प्रकार तुँहर घर बहू के सेवा ल मोर कोतवालिन करिस रे। अइसे ना? तब महूँ ल भगवान चिन्हत हे। मतलब तहूँ पापा बनने वाला हस। पापा बनइया। ये तो बहुत खुशी की बात है कोतवाल बबा। त कब के गे कोतवालिन दाई गा? अरे वो सबेरे के हे बेटा। सबेरे के हे? हाँ। तो ते खबर ले हस ते नहीं दाई तीन? अरे भाई गे बेटा, मोबाइल ह चुपचाप हे। मोबाइल ह चुपचाप हे, त मुहूँ ह चलत, कोई मोबाइल मांग के नइ लगातेस फोन वोन दाई करा? अरे ले देखहूँ लगा। ले जल्दी लगा, पता का लगा ओती। हाँ, हाँ। हाँ। ए कोतवाल। ओए। का करत हस जी? अरे घरे में हवँव भइया। घर में हवस? हाँ। तोला कहीं पता नहीं हे जी? अरे सोर खबर कहीं नहीं हे यार। अरे सुन ना। हाँ। मैं महासमुंद गे रहेंव ना। हाँ, हाँ। तो मोर मितानी अस्पताल में मिले रहिस यार। अच्छा। वो का किहिस बताओं? हाँ, हाँ। जा कोतवाल ला बता देबे, ओकर लड़का हे अस्पताल में कहिके। अरे वाह, ये तो खुशी के बात हे भइया। हाँ, हाँ। ले तोर व्यवस्था पानी छट्ठी के जमाहूँ। हाँ, अच्छा, फिर अच्छा। आज मोला खुशी होगे। कौन सा जमाबे? हाँ? कौन सा वाले? महुआ के। अरे महुआ के नहीं पियों मैं। लाल के। हाँ, हाँ। गोवा के। हाँ, गोवा के। ओ ले जमा दूँ। हाँ, अरे लाला कहो, नंद लाला कहो, बंसी बजैया लाला, लाला कहो, नंद लाला कहो, बंसी बजैया लाला कहो। कइसे करथस कोतवाल बाबा? अभी मोला लात में जमा दे रहेस। अरे मोला बड़ा खुशी हो गे रे। कइसे के झन कूदत हस घर भीतरी गा? अरे मोर गुड्डू आ गे। गुड्डू आ गे? हाँ। बधाई हो कोतवाल बाबा, बधाई हो। Thank you, thank you. भारी इंग्लिश बोलथस फेर गा तेहा। I am no English. ओकरे सेती ढोंगा गाम तोला कोतवाली काम में रखे हे। I am छत्तीसगढ़िया। ओ सब बढ़िया, पहिली ये बता कोतवालिन दाई के बजे आही तेला? ओ सबेरे 7 बजे आ जाही। सबेरे 7 बजे? हाँ। त अइसे कहत रहेंव कोतवाल बाबा। हाँ। ए दे, अगर लइका के सट्ठी ल मना के जाहूँ कहत रहेंव। हाँ। तब तुँहरो घर गुड्डू आ गे। हाँ। त अब अइसे सोचत हों भाई मैं कि कइसे? दोनों लइका के सट्ठी ल हमरे घर एक साथ मनातेन। अच्छा। अउ तुँहर घर लइका के सट्ठी के खर्चा ल मेहू उठातेंव कहत रहेंव। हाँ, हाँ, हाँ। काबर कि ते हमर बिखरे परिवार ल अपन इहाँ समेट के रखे रहेस ना बाबा। हाँ। ओकर सेती कहत हों, लेकिन ते एक काम करत हस भाई। का काम? जइसे कोतवालिन दाई आही ना, हाँ। वइसे कोतवालिन दाई ल धर के, लोग लइका ल धर के, माँ बाबूजी ल धर के एक साथ घर तीन आतेस, हाँ। मैं कनकवा रहतेंव। बिल्कुल, ते व्यवस्था पानी म अघवा रह बेटा। हाँ, व्यवस्था पानी बर। अउ आत आत गाँव म हांका ल पार देबे, छट्ठी के नेवता दे देबे। बिल्कुल, ए डहर टेंशन मत ले। अइसे ना, त मैं अघवाथे त दोनों काम ला कर देबे ना। हाँ। हाँ, ले, ठीक हे। आई, सब बने बने या गुड्डी? माया घर में हस वो। आई, तोला चल ब्यूटी पार्लर जाबो के भाई, मैं नइ जाँव भौजी, मैं नइ जाँव यार, के भाई। ए माया। ए, मैं खाना जात होते बैठे लाबे। कहाँ मर गेस वो? आई, मेरा कथिया। आई, आहा दे गुंडी आकर कइसे फेंका हे वो? मैं तेम पानी भर के मढ़ा रहेंव। कोन हा ले गे होही पानी ला? आई, सब्बो गंवार रहे हो, काकर घर के कुकुर हे रोगहा वो? आई? हाय, कइसे दीदी? आई? देखे, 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 कहाँ चोरा जाहूँ आहूँ? तो देख कर आँखी मन फूट जाही वो। देखे रोगहा कुकुर हा कहाँ गे हे, कहाँ नहीं हे? हमर घर में नरियात भूकत हे वो। रोगहा ला जाने लौटी जाके कूदो। काकर घर के काय कोन जनी बहिनी? बा डंग डंग ले खड़े हे। मोर दिल हा धक धक धक। अउ पोटा हा साफ साफ साफ। चल तो गुड्डी संग देबे आ। चल ना मोर संग, चल ना, हेल्प मी। ते आ गुड्डी। चल आबू। या देख। मोर करा दे वो, देखे। आई, तोर भैया यार। पाँव पर दे, पाँव पर दे। ले जा, मिठाई बाद में लाहूँ, जा। कइसे? मोला चिन्ह नइ सकत, धुत तर से सुत। आई, ते हर करा चा खड़े हो गया जी। आई, ऊपर से नीचे से देखे हो, करिया करिया लगिस, अउ गोड़ हा तोर चमकत रहिस हे। अरे, दिन असन तो खुद दिखत हे मोला, वहाँ करिया करिया दिखत रहिस। मैचिंग हो गे का जी? वाह। आई बाप रे जोड़ी। कइसे? अरे दबा रे, दबा रे, दबा रे। अरे उलार होथे रे। कइसे? ये सब पहिन के कहाँ घूमत फिरत रथस कथों मैं? मैं अब ब्यूटी पार्लर गे रहेंव वो। ये सब ला पहिन के हो? ऐसा? पहिने बर पहिनथस, लेकिन कम ज्यादा करके पहिने कर। ए दा अभी पाँव परत रहे त मुड़ी नीचे डहन दबत रहिस, पाछू तीन उलत रहिस हे। ये दई। ओकर सेती कहत हों। ते हा कथस वइसने वो जोड़ी। हाँ, त ते पार्लर गे रहेस त काला सुधरा हस वो? आई, काला सुधारे हस कथस? हाँ। सब ओला सुधारे हे वो। हाँ, तेरी, ए टूरा रुक भोकवा हे वो। अरे, ब्यूटी पार्लर गे रिहिस रे, अपन बाल ला लुडू लुडू करवाए बर। ए दई, मैं कइसे लगत हों तेला बता जोड़ी। ए हो। हाँ। बम। ये दई। तोर भैया मोला बम किस या। अरे देखे फटाका। ओए फटाका कहाथे, देखे गुड्डू। तोर भैया मोला फटाका किस वो। एती आ घर तीन फुट। हाँ। आय, ते हा कइसे यार करा चागे जोड़ी? कइसे आ गलती पर आ तो कहीं बता रहा ते, ते कहीं खाना पीना के व्यवस्था रख अभी नहीं बने। अई बन जाही। अइसे? त एला बता, ते मोर बर का लाय हस वो? का मंगा रहे सो? अई, खाए पिए के जोड़ी। अच्छा, आते साठ तोर खवई पियई चालू कइसे? त मैं हा खाहूँ नी, कोन खाही? सुनत हस माया? हाँ। तोर मनपसंद चमचम लाहूँ सफेद वाले। अई, चमचम लाहस? हाँ। अई, देख के देवा, देख के, देख के, देख के। तोर भैया सन चमचम लाहे। ओ चमचम ला खाबो, तोर भैया सन चमचम ले मया करबो। अउ का लाहस जोड़ी? अउ खाबे चे वो? अई ता? तोर मनपसंद बड़े वाला काला गुलाब जामुन लाहूँ। अई करिया वाले गुलाब जामुन? हाँ। अई देखो, देखो, देखो बहिनी हो। अई देखे, देखे, देखे। अई देखे बड़े दाई। अई देखे दादी। कतका मया करथे वो तोर नातिया। एक नंबर मिले हे, एक नंबर। मैं ब्रांडेड, मेरा पति ब्रांडेड, मेरा सास नहीं ब्रांडेड इन द हार्ट। ए ह नान नान बात ला गली मोहल्ला में बताए जाथे, तोरे बस बर लाहूँ, बाकी मन बर नी लाहूँ। अई, मोरे भर बर लाहस वो? त? अई, ए गुड्डी, मोर भर बर नहीं। तहू मन ला दिहूँ या, तहू मन ला। तुमन फल ला खाहू, त देवर मन ला रस ल पियाबो। सुनत हस माया? हाँ। त घर ह कइसे सुन्ना सुन्ना लगत हे वो? अई, घर ह सुन्ना सुन्ना कथस जोड़ी। हाँ। सुनत हस जी? बता ना। अभी हमर गाँव में वो। हाँ। मेला करवा हन। हाँ। रामायण करवा हन। हाँ। पुन्नी बा। हाँ। ता नवा किरण के नाचा लगा हन जी। अइसे ना? अई कहाँ चल देस वो? ए दे थाबो घरेच में। ता ना? हाँ। सब्बो सगा मन नाचा ल देखे ल गे हे। हाँ। अउ ओकवी ला कहा तो सगा मन। सगा मन नाचा देखे ल गे हे माया। हाँ। त ते ह जानथस माँ बाबूजी मन नाचा नहीं देखे। नहीं देखे वो। त सियान मन कहाँ हे कथों? अई सियान मन ला कहा था जोड़ी। ओ। अई सियान मन ला कहा था। ओ। अई, तू मैं कहीं नहीं बताओ या तोर भैया ला। अई, कइसे? खाए बर आगू आगू लो। अई, रात वाला भैया ला बता देथन, कहीं घलो नहीं सोचे हो तोर। ले, मी बता देथों, नो टेंशन। ठीक। सुनत हस जी? बता माया। सुनत हस? हाव। ओ मन ह तीर्थ यात्रा गे हे वो। का गे हे? तीर्थ यात्रा गे हे। तीर्थ यात्रा गे हे? अई ता। कब के हो? अई कब के कथस जी? हाँ। सुनत हस? बता। ओ तो वहाँ 3 हफ्ता होए जावत हे जी। अइसे? ता? ता पैसा कौड़ी बर कइसे करेस माया? अई पैसा कौड़ी कथस जी ते हा। हाँ। ते हा भेजे रे 10,000। हाँ। अउ मोर करी से 10,000। अइसे? हो गे जी 20,000। हाँ। तान भी पैसा दे हो, तान गिस हे जी। अइसे ना? तान बड़े दाई। सही कहाथस माया। हाँ, एक गुड्डी मना गे रिस वो बात चढ़ा लेना गुड्डी। ते सही कहाथस माया। अई ता? ते सही नहीं, बहुत बड़े मोर करा। मैं अपन आँखी में कोतवाल में बोलत हे। बोलबे मोर करा ते हा। ते हा काकर बात में आथस, काका नहीं हुआ। काका और ऊपर शक करत हा। ऊपर का शक करू। आए, अभी जात, अभी दूध के दूध अउ पानी के पानी करत हूँ। अपन आँखी में देख के हाँ, फालतू हे। हमर ऊपर शक करत हस ना? शक नहीं करत हूँ। जात हो। आई देखे हो का या, कोतवाल बाबा का के गाड़ी झगड़ा करत या। अरे टूरी फटाका रे, हमर गाँव गँवई मा मेला मड़ई मा तैं कर दे धमाका रे। हमर गाँव गँवई मा मेला मड़ई मा तैं कर दे धमाका रे। हे! अरे, देखे, देखे, देखे। गली में धूम मचात हे। अरे ओ, हमोरा धूम मचात हे। ए दाई वो। ए, हमर का खेल का के कारी, आके मोला गली गली ठठात हे। मैं कांपत हों। का कांपत हस? ए दाई। आई, मोर हमर का खेल का के कारी, चल मोर बता। ए दाई। मैं कहीं नहीं जानो महामाया दाई। आई, नहीं जानस का? मैं कुछु नहीं जानो वो। कहीं नहीं जानस? नहीं जानो। सिरतोन कहात हस? मैं कांपत हों, नहीं जानो वो। ओए, देखे कहीं नहीं के कहात हे। नहीं जानो दादा। कइसे? मोला तोरे ऊपर शक रिहिसे। नी जाथस उकर उकर का चारी चुगली करे ला। हैं? आय तोर भैया ले एक दिन नहीं होए, ओकर कान में का नहीं का भरे हा। हैं? हमला झगड़ा करवात हस, बनत घला बिगाड़त हस वो। हैं? मार बनत हे कहीं क्या बिगाड़ल बैठे। का के से बता दी? आई तेनो हरस वो। आई ये कहीं नहीं क्यों कहा थिया। ते हा मुंडी। ते हा किसका हो तोर भाई का? नहीं क्यों कहा थे? फूफू। वहू नोहरो कहात देखे, कोई ना कहीं नहीं के कहात हे जी। का कहे? आई, देखे, देखे, देखे वो। काला? कोई ना कहीं नहीं के कहात हे, पूरा गाँव वाला पूछ रहे। अच्छा, गाँव वाला पूछ रहे, कोई कहीं नहीं के कहात हे। त मैं हा झूठ बोलत हों? ओहो, तब मैं हा झूठ बोलहूँ जी? अरे मोर से नहीं डरस, नहीं डरस, कम से कम भगवान से डर। इतना बड़े तो झूठ बोलत हस तीर्थ यात्रा के की। ते हा मोला मारे जी। तोर आरती उतारों। ते हा मोला मारे। मैं घर में एक पल नहीं रहँव। कहाँ जाबे? गोड़ हाथ ला टोर के बैठा। अच्छा, मैं नहीं रहँव, मोर ऊपर हाथ उठा रहे। अच्छा। मोला बना के मारे नहीं रहा जी। नहीं तोला अइसने करही कि गुलाम मोर जगह झूठ बोली कि ते सोच बा घर में आ बजा। आवाज मेरी। सोच बा घर जा सकते। करे थे मर जाबे चिपक के। उधर, नीचे उधर। अच्छा। नीचे उतर बे त नहीं उतरस। बजरंग बली बनत हस ना? पक्का पिछले जनम में बेंदरी रहेस ते हा। ए कोतवाल बाबा। ओए। ओ दिन रावण ला जलाहन उसने आज एला जलाबो, पेरा लात गा। पेरा नहीं लाओ रे। का लाबे? ओकर बर ठेंगा ला। ठेंगा लावे, हाँ। कनिहा ल टोर। ओकर जात के कहाँ चले हे? भागेल सीखे ना बेंदरी में कई। ओला ठठाबो आज। गोड़ आज नहीं छोड़ा रे। हाँ, एला दोहन थमन मारे। कहाँ चढ़े? दे, दे, अच्छा, दे। उधर। अरे। अरे, देखा तो दीदी। मोला मारा थे वो। अउ खले। अब रसगुल्ला गली गली दौड़ात हे, गली गली दौड़ात हे। मैं कई बेंदरा बनत हे। एती आ रे, के मर जाबे कहीं। आई घर। ला रे, ला रे। अब मार खास बदले ती ईमानदारी से बता। चल। अभी जलेबी बाचे, अभी अउ बाचे हे। हाँ। काट रे। का कहत हो? ईमानदारी से बता। हाँ जी, अब मारबे, मारबे मत। सही सही बताबे त मार नहीं खात नहीं। मैं सही बताहूँ जी। सही बता। बता तो बताओ। बता। सुनत हस जी? सुनत हो। आई सुनत हस? हाँ, सुनत हो। नहीं। आरू कुटेल ही पर गए हो। बता तो, बता नहीं देता। बता। मैं पार्टी देत रहे हूँ जी। तो एक्टर बन गया ना। तोल बनाओ कहीं के हो। बाबू तो नहीं देख रहे। पुचुर पुचुर करत। एतिया। आ मार डाला, आ मार। मोर तो दिमाग खराब हो गई जी। का बात है? का बात है? हाँ। आ, ते मार डरे। अब मोला सुन वो। सुना। सुना का था? हाँ। मैं बड़े पार्टी देत रहे हो। अच्छा। तोर दाई ददा ल का होत रहिस होही? आय? हाँ। जैसे पार्टी बढ़िया जमे रहिसे, तैसे तोर दाई हा। कोन ला दे रहे इस पार्टी, तेला तो बता। मोर गोवा ले फ्रेंड आ रहिसे। वो अतना दूर के मन आ रहिसे। त काला आ रहिसे? गोवा के। ये हो बे। पौवा रे। बता तो तोला बता नहीं दे। बता। तहाँ ना, हाँ। मस्त पार्टी जमे रहिस, डीजे लगा रहे हो वो। अच्छा। हाँ। हाँ। तहाँ सुना था? हाँ। गली, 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 गली। गली, गली मोर फ्रेंड मन ला कुदा, कुदा के मारे हे। हाँ। तो दाई ददा मन हा। अच्छा। तहाँ मोर तो दिमाग खराब। हाँ। तहाँ बहुआ। हाँ। ओ भीमा ला घर ले निकाल देंव। एक नंबर काम करे। हाँ, का जी? काकर घर के बहू इसने अपन सासर ससुर कथे, तेला तो बता। ओ, ते मोला झन समझा। थोड़ा भी तो दया नहीं, थोड़ा भी तो शरम नहीं। जा ते तोर दाई ददा समझा। तोर माँ बाबू जइसे समझाए के जरूरत नहीं, समझाए के जरूरत तोला, ते सियान मन सन गलत करे, ओ मन सही काम। देवा रे। ते हा आज मोर माँ बाबूजी ला ते हा माँ बाप जइसे, सास ससुर ला ते घर से निकाले। आज ते मोर माँ बाबूजी ला ते घर से निकालेस ना, वइसने घर से का पापनिन तोर जइसे औरत ला घर में रखना पाप हे। तोला घर में नहीं, गाँव से निकाल। रख के का करूँ मैं? आई। राख ले ना जी। राख ले ना जी। मैं कहाँ जाऊँ? दुनिया में मैं कहाँ जाऊँ जी? राख ले ना जी। वापस आना मत। मैं कहाँ जाऊँ जी? जा, मर जा। हमर कोई नहीं जी। दोबारा मत। मोर कोनो नहीं हे। अरे ये कन्हैया बेटा। हाँ, कोतवाल बाबा। अरे माया ले एक घाव सुधरे के समझे के मौका दे बेटा। ठीक हे कोतवाल बाबा। हाँ। ते गाँव घर के सियान से तोर बात मान के सुधरे के मौका दे। दीदी। दीदी। पूजा वाला छोड़, मत धर। अरे ये पूजा बेटी, लाओ, ले, लाओ। तोला काबर लाथस पूजा ते हा? रहन दो न जी, हमन दूनों बहिनी मया ला बांट के एक साथ रह जबो न जी। देख कन्हैया। हाँ, कोतवाल बाबा। जहाँ सुमति वहाँ कुमति कहिथे। अरे, पूजा बेटी हर अपन बहिनी समझ के लावत हे बेटा, लावन दे। अब मारे पीटे से काम नहीं बने बेटा। मोला माफ कर दे ना जी। अरे रुक तो रे कन्हैया। गुड्डू पापा। आए थी, वो पेट में गला। ए पूजा बेटी, ला तो लाओ। कस वो माया? मैं का करी के रे, का करी रे बाबा? अरे चुप ना वो माता, चुप ना वो। आय, मोला घर ले निकाला थी बेकार। अरे चुप महतारी, चुप वो। हाँ, ले ले, चुप ना वो। वाह। चुप कहि देंव ना मैं। तमाशा लगा हे। करनी करे ज्ञान बने लागिस। अभी रोवत गावत हस कर। खड़े हो। खड़े हो। करत हस। तोला कहीं लगथे धुन नहीं लगे? आदि कर लगी बाबा। तोला कहीं लगथे कि नहीं कथों, यहाँ दे काला लगे हे बाबा। तोला वइसे नहीं लगे कहत हों। काला कथस गा? अरे तोला कहीं लाज शरम लगथे कि नहीं कहत हों। त यहाँ दे काला लगे हे बाबा। गलती होगे बाबा। देख माया बेटी, अरे नारी के जनम धरे हस, त नारी सही ये संसार में जिए बर सीख। अरे तुंहर जइसे नारी के तो हमर भारत देश छत्तीसगढ़ में मान सम्मान इज्जत करे जाथे। हाँ बाबा। अरे तुंहर जइसे नारी मन ला देवी के रूप में पूजे जाथे। अरे तुही मन ला सरस्वती, तुही मन ला दुर्गा, तुही मन ला काली कहे जाथे। अउ तैं देख, नारी के जनम लेके मन दारू कुकरी म भुलाए हस, ये अच्छा बात हे का? गलती करे हूँ बाबा। अरे तोरे असन गलती कहूँ हमर गांव के बहू बेटी मन करही त फेर हमर देश के का हाल होही? मोर से बहुत बड़े गलती होगे बाबा। आज के बहुत बड़े गलती होहे। आज के बाद अइसन गलती नहीं करूँ। बिल्कुल करना ही नहीं। हाँ। चल माफी मांगे दाई मन से, चल। हाँ बाबा। अई देखा तू दाई दीदी बहिनी मन हा, जइसन मैं गलती करे हूँ, वइसन तुमन हर मत करू। अउ अपन घर परिवार ला अच्छा से चला लिहू। अभी चार समाज हा मोला माफी दिहू। अउ देख बेटी माया। हाँ बाबा। दोबारा ये घर में लड़ाई झगड़ा वाली बात नहीं आना चाहिए। नहीं बाबा, आज के बाद अइसन दोबारा लड़ाई झगड़ा नहीं होन बाबा। बिल्कुल परिवार में रहना है। हाँ। तो सुनता से, एकता से रहना है। सुनता से रबो, एकता से रबो बाबा। हाँ बेटी। आज के बाद अइसन कोनो बात नहीं आय कि झगड़ा लड़ाई तक के। हाँ। हाँ। ले चल बेटी, चल घर। हाँ बाबा। अबे सुकलू डोकरा, ए डहर आ। हाँ कोतवाल। गलती तोरो से बहुत बड़े होय हे। हाँ कोतवाल। अरे सियान ला घर के धारन माने जाथे। अरे तोर जैसे सियान घर में, परिवार में हवे अउ तोर रहत ले तोर परिवार ह बिखरत हे, ये अच्छा बात हे का? कइसे करबे कोतवाल? मैं तो सियानिन ला बड़ समझाय के प्रयास करेंव कोतवाल। हाँ। फेर वो मोर बात ला मानबे नहीं करे। फेर सुनत हस कोतवाल। हाँ। पर ओला तो मैं समझ नहीं पाय रहेंव कोतवाल। हाँ। फेर सुनत हस कोतवाल। हाँ। परिवार का होथे, आज मैं पूरा भली भांति समझ गेंव। समझ गेस? हाँ कोतवाल, सुनत हस कोतवाल। हाँ। ये जतिक भी दाई दीदी भाई बहिनी मन बइठे ना, हाँ। ये जम्मो झन ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हंव रे भाई। अउ कहत हंव, अपन परिवार ला मस्त सुनता से चला लुहू, सुनता से चला लुहू। काबर? हाँ। परिवार मा सुख हे, परिवार मा दुख हे, दुख हे। परिवार मा पूरा संसार के सुख सुख समाय हे। त सुनत हस कोतवाल, हाँ। ये जम्मो झन ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हंव रे भाई। हाँ। अउ कहत हंव, अपन परिवार ला मस्त सुनता से चला लुहू, सुनता से चला लुहू, सुनता से चला लुहू। हाँ। अउ ए सुकलिया, ए कन्हैया। हाँ कोतवाल बाबा। चल ए डहर आ बेटा। हाँ बाबा। गलती तुंहरो महतारी बेटा से होय हे। आई हाँ कोतवाल। अरे तोर जैसे सास अगर हमर गांव में होगे, तो फेर के के घर के बेटी माई ला कइसने बिगाड़त जहू, के के घर ला वइसने निकालत जहू। अरे अइसने होही तो फेर हमर देश के, हमर गांव के का हालत होही? हाँ कोतवाल। अरे पराए घर के बेटी ला तैं लाहस, तैं अपन बहू नहीं बेटी समझ के रहना चाहिए। अरे नारी के दुख ला नारी ही समझथे। समझ गे सुकलिया? हाँ कोतवाल। ये तोरो से गलती बहुत बड़े होय हे। अरे बहू ला कइसे चलाना हे, वो घर के सास ला बहुत बड़े जिम्मेदारी रथे। घर के बहू ला चलाना सास के कर्तव्य होथे। समझ गेस? हाँ कोतवाल। हाँ, चल तैं ये दाई दीदी मन से माफी मांग, चल। आई देखा तो दाई दीदी भाई बहिनी मन हा, आई नाचा वाले मन करथे कि मोरे फोरम अइसन मत करू या। मैं तो अपन बहू बेटा ल बने बने चला नहीं सकेंव, लेकिन तुमन अपन अपन बहू बेटा ल बने बने चला लू। मोर 10 उंगली के बिनती हे, माफी दू, आज ले अइसन गलती नहीं कर। हाँ। अउ सुन कन्हैया। हाँ कोतवाल बाबा। तोरे से बहुत बड़े गलती होय हे बेटा। हाँ बाबा। अपन अड़ही जैसे माँ के बात में आके सती सावित्री जैसे नारी ऊपर अपराध करे हस बेटा। अरे गलती काकर का हे, का नहीं हे, एला पहली समझना चाहिए, जानना चाहिए, तब चल के कदम ला उठाना पड़थे। गलती होगे कोतवाल। हाँ बेटा, तोरो से बहुत बड़े गलती हे। चल माफी मांगे दाई मन से। हाँ कोतवाल बाबा। हाँ। संगवारी हो, मैं त अपन अड़ही जैसे माँ के बात ला मान के अपन सती जैसे पत्नी ऊपर भरोसा नहीं करेंव, विश्वास नहीं करेंव, जबकि जानना रहिस कि गलती काखर हे, काखर नहीं। हो सके तुमन क्षमा करहू, माफी देहू। ए कोतवाल बाबा, घर में हवस ते नहीं गा? वाह, एक्सक्यूज मी, नमस्ते। नमस्ते कोतवाल बाबा। कइसे हस मितानी? ए तोर गुड्डू ला कोतवाल बाबा। मोर गुड्डू ला? त गा। अरे ते ना वो। ए धा। मितानी। हाँ। मोर टूरा मोरे सही हे वो। हाँ बाबा। फेर सुनत हस मितानी? हाँ। मोर टूरा के छट्ठी मना के जाबे। हाँ कोतवाल बाबा। अउ मोर गुड्डू ल पैसा धराबे। देखा तो दीदी हा, मैं एकर कोतवाली नहीं कर, लइका के सेवा जतन करे हों, त मोला देतिस नहीं, त मोला धरा जाबे कहत कोतवाल का। वाह, ते काबर टेंशन लेथस? त कइसे नहीं लेहूँ? तोर बर 1500 के साड़ी ले हूँ। ये दई, बाबा कोतवाल 1500 के साड़ी ले दीदी, ना कोतवाल। ले जा त ना। हाँ, ले छट्ठी मना के जाबे भाई। हाँ। हाँ, ए कोतवाली। ए का होगे कोतवाल? ये लइका धर रे। कस रे कोतवाली। हाँ। तोर बर खाए पिए बर कहीं कमी नहीं करे हों। नहीं करे हस कोतवाल। अउ 10-10 साल में हमर लइका ल हो हस। आई हाँ वो। त आतरीच बड़ हो हस रे। आई, तोला कहीं नहीं लगे कोतवाल। मोला जइसन भगवान ह दे, तइसन हो दई। अब मैं का सोचे रहेंव? का सोचे रहे? 10 साल में हमर लइका आवत हे। हाँ कोतवाल। ते कम से कम ओ दे नोनी अतिक बड़ा ही का कहे रहे? आई, तोला कहीं नहीं लगे कोतवाल। वइसा नहीं आय वो। नहीं आय। नहीं आय कोतवाल। त ले चल, त घर डहर जाबो। आई ले चलो। ले चल। चलो भाई, सब ठीक काम ला आगे बढ़ाओ। अब खुशी के दिन आगे भैया, खुशी मनाबो ना। हाँ। हाँ बाबू। जुग जुग जिए तोर लाल हे मदन गोपाल ये। जुग जुग जिए तोर लाला हे मदन गोपाल हो, ललना तोरे घर ले अवतार सहज मंगल होवय हो। जुग जुग जिए तोर लाला हे मदन गोपाल हो, ललना तोरे घर ले अवतार सहज मंगल होवय हो। ललना तोरे घर ले अवतार सहज मंगल होवय हो। बधाई हो। काकर भये श्री राम, काकर भये लक्ष्मण हो, ललना काकर भये रघुवर तोहर मंगल होवय हो, ललना काकर भये रघुवर तोहर मंगल होवय हो। कौशल्या के श्री राम, सुमित्रा भये लक्ष्मण हो, ललना कैकेयी भये रघुवर तोहर मंगल होवय हो। जुग जुग जिए तोर लाला हे मदन गोपाल हो, ललना तोरे घर ले अवतार तोहर मंगल होवय हो, ललना तोरे घर ले अवतार तोहर मंगल होवय हो। बधाई हो। बधाई हो। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। हेलो, हेलो, चलो बेटा, अब मस्त सुनता से जात हंस। एकता होना चाही गा, सुनता होना चाही गा, एकता होना चाही गा, सुनता होना चाही गा। बैठो ना, बैठो। बैठे रहो तो दू ठो गाना गाओ। बैठो तो दू ठो गीत गा के बात करो। एकता होना चाही गा, सुनता होना चाही गा, एकता होना चाही गा, सुनता होना चाही गा, एकता होना चाही गा, सुनता होना चाही गा। बैठे हो तो 5 मिनट अउ बैठ जाओ, दू ठन गाना गा के बंद करबो। अब उठो तो हम यही करब, बंद कर देबो। सब जगह